बिमिल रहमान रहीमु माय वेरी गुड मॉर्निंग टू ऑल ऑफ यू नाज़िन कीअं आहियो ठीकु आहियो उमेदु कयां थी त ठीकु ठाकु हूंदा ख़ुशि हूंदा ख़ैरवाफियत सां हूंदा मां हिकु भेरो ॿीहर सबाबिड़ो यानी की तव्हांजे साम्हूं हाज़िर आहे नओं प्रोग्राम खणी नओं टॉपिक खणी नओं टॉपिक त न चइजे छो त बीमारियुनि ते ॻाल्हाइणु एजुकेशन ते ॻाल्हाइणु जेतिरो बि हुजे उहो घटि आहे पर अॼु जेको ॾींहुं आहे अवेयरनेस जो ॾींहुं आहे हार्ट डिज़ीज़ेज़ जे हवाले सां अवेयरनेस ॾियण जे हवाले सां अॼु असीं ॻाल्हि ॿोल कंदासीं मूंसां गॾु अॼु बहितरीनु डॉक्टर्स मौजूदु हूंदा जेके ॻाल्हि ॿोल कंदा ऐं ॿुधाईंदा जो आख़िर मर्ज़ु थिए छो पियो इन कंट्रोल कीअं कजे डब्लू एच ओ वल्ड हेल्थ ऑर्गनाइज़ेशन हिकिड़ी रिसर्च जे मुताबिक़ ॿुधायो आहे त मिलियन खां वधीक माण्हू जेके दुनिया में दिलि जी बीमारियुनि जे करे था मौत थिए थो जेको उहो टीह पर्सेंट आहे ख़ासि करे जेके एशिया जो मुल्क आहिनि एशिया जा मुल्क एशिया जी कंट्रीस वारा आहिनि उहे थ्री पॉइंट नाइन परसेन्ट जेके पेशेंट आहिनि उहे बीमार थियनि था दिलि जी बीमारियुनि जे करे ऐं उन मां बि जेको रेशो आहे टीह पर्सेंट औरतूं नंढिड़ा ॿार जेके आहिनि इफेक्ट थियनि था ख़ासि करे हामला औरतूं दिलि जे मर्ज़ में मुबतला थियनि थियूं ऐं डेथ थी वञे थी या त सर्वाइव कंदियूं रहनि थियूं कंहिंजा बॉल ख़राबु थियनि था कंहिं ते चर्ॿी अची वञे थी दिलि ते ऐं या वरी कंहिंखे दिलि में सोराखु हुजे थो ॿार खे ॼाए ॼम खां उन्हनि खे ख़बर नथी पए अवेरनेस जी तमामु घणी खोट आहे हिन वक़्तु ताईं ख़ासि करे ॿहिराड़ी जा जेके इलाइक़ा आहिनि उन्हनि में अवेयरनेस हिन वक़्तु ताईं नाहे आई केतिरियूं ई कॉन्फ्रेंसिस थींदियूं आहिनि वर्कशॉप्स थींदियूं आहिनि इन हवाले सां पर सिर्फ़ु कराची ताईं या इंटरनेशनली लेवल ते ई उहे महदूदु न हुजनि त बहितरु आहे जिते अवेरनेस जी ज़रूरत आहे ਉੱਤੇ ਬ ਇਹਨ ਆਰਗੇਨਾਈਜੇਸ਼ਨਸ ਕੇ ਵਣਣ ਖਪੇ ਆਏ ਦਿਲ ਦੇ ਹਵਾਲੇ ਸਾਵਨਸ ਦੇਣ ਖਪੇ ਤੇ ਦਿਲ ਅਸਾਂਜੀ ਇੱਕੜੀ ਐੜੀ ਮਸ਼ੀਨ ਆਹੇ ਜੇ ਕਿ ਅਸਾਂਜੀ ਪੂਰੀ ਬਾਡੀ ਕੇ ਬਲੱਡ ਸਰਕੂਲੇਟ ਕੰਦੀ ਆਹੇ ਤਸਾਂ ਦੇ ਆਰਗਨਸ ਅਸੀਂ ਜ਼ਿੰਦਾ ਰਹੂ ਥਾ ਅਜੀ ਗਾਲ ਕੰਦਾਸੀ ਡਾਕਟਰ ਸਾਹ ਤ ਦਿਲ ਦੀ ਬਿਮਾਰੀ ਕੇ ਰੋਕ ਜੇ ਕੀ दिलि जी बीमारियुनि जा जेके सबब आहिनि जेके एंजियोप्लास्टी थिए थी एंजियोग्राफी थिए थी या वरी बाएपास थिए थी त इहा अॼुकल्ह जे मरीज़नि जो जेको रेशो आहे उहो वधियल छो आहे ऐं ख़ासि करे जेके नौजवान आहिनि इन बीमारी में मुबतला छो थी रहिया आहिनि इन जी वॾी वजह जेकी रिसर्च में आई आहे उहा मां तव्हांखे ज़रूरु ॿुधाईंदुमि हाई ब्लड प्रैशर ऐं गॾोगॾु इन मंशियात गॾोगॾु इन सां जेकी डायबिटीज़ ऐं जेकी आहे हाइपालिपिट्स जे हवाले सां इहे बीमारी जेकी कंट्रोल खां ॿाहिरि थी वई आहे ख़ासि करे दिलि जी बीमारी जी जेकी असीं ॻाल्हि कयूं था हाई ब्लड प्रैशर थिए थो त इंसान खे ज़ाहिर आहे दिलि ते इफेक्ट थिए थो ऐं उनखां पोइ फॉलिज जो अटैक थिए थो पूरी बॉडी कॾहिं कॾहिं इफेक्ट थी वञे या वरी कॾहिं असांजो अधु पासो केतिरा ई मरीज़ हूंदा आहिनि उन्हनि जो इफेक्ट थियलु हूंदो इन रोक जे कीअं अगरि रोड ते हलंदे हलंदे باڈی میں کو بھی چینجنگ تھی بنی تھی یعنی کہ پسینہ اچے تھو دل گھبرائے تھی تچھا uh, ان کے اٹیک تھو اٹیک ہے تو جو فوری علاج کھن کر جیس تھی ہاؤسپیٹل پہنچائیں انہوں ان جی دل کے پمپنگ کرنے ضروری ہے یا پمپنگ سا نقصانات تھن تھا گال کناسی دل جے حوالے سا دل جے مریضن کے اویئرنس دوالے سے خیال کیے رکھن یا ویری ان کے گھر ہیں اگر ہارٹ جو کوئی مریض آئے تو جو خیال کیے رکھن इन हवाले सां अॼु अवेअरनेस जो ॾींहुं आहे अॼोको ॾींहुं मल्हाए वञे थो दिलि सिहतमंदु हुजे त इंसानु सिहतमंदु हूंदो इन हवाले सां दिलि रेड दिलि जेकी आहे असांजी दिलि ॻाढ़ी रहे दिलि ख़ुशि रहे दिलि खे ख़ुशि कीअं रखिजे हिकिड़ो त माहौल बि इलाही इफेक्ट कंदो आहे माहौल कीअं आहे असीं में वधीक था असीं ग्रीनरी में वधीक था त असांजी दिलि केतिरी सिहतमंद रहंदी खाधा पीता असां इफेक्ट कनि था इन इन सां

शुरूआति इन जी जेका आहे उहा नाइंटीन नाइंटी नाइन में ॿ वॾियूं तनज़ीमूं दुनिया जूं आलमी तनज़ीमूं आहिनि वल्ड हार्ट फेडरेशन एंड डब्लू एच ओ वल्ड हेल्थ ऑर्गनाइज़ेशन उन्हनि okay, right. पाण में हिकिड़ो इश्तराक याने ठाहे करे ऐं त उन ज़माने में अमेरिका दिल में दिलि जी बीमारियूं काफ़ी घणियूं आहिनि उनजे करे काफ़ी मौत घणा थींदा पोइ हुननि सोचियो त हाणे कहिड़े तरीक़े सां पब्लिक में अवेयरनेस जेका आहे क्रिएट कजे ऐं छाजे करे त माण्हू एतिरा मौत जो शिकार थियनि था बीमारियूं एतिरी वधी वई आहे त छो न पब्लिक में अवेयरनेस क्रिएट कजे ताकी इन्हनि बीमारियुनि खां बचिजे कहिड़े तरीक़े सां पोइ हुननि ॾींहं जो इंतिख कयो ऐं पहिरियों पहिरियों वल्ड हॉट डे चोवीह सेप्टेंबर टू थाउसंड था। में मल्हायो वियो ऐं असां पाकिस्तानी पोइ हिते न रहियासीं ऐं पाकिस्तान में पहिरियों वल्ड हॉट डे संडे जे ॾींहुं उणटीह सेप्टेंबर संडे टू थाउसैंड वन में मल्हायो वियो उन वक़्ति प्रोफेसर हामिद शफ़क़त पाकिस्तान कार्डिक सोसाइटीअ जो प्रेसिडैंट हो ऐं प्रोफेसर अज़हर फारूकी एन आई एस वीडीअ खां मुंहिंजो उस्तादु बि हुयो ऐं मां हुन वक़्तु डॉ मेडिकल कॉलेज सिविल हॉस्पिटल कराची में हुयुसि त असां टिनी मिली करे हिकिड़ो जंग में वॾो ॿिनि पेजनि जो जेको आहे उहो कालम इन हवाले सां हिकिड़ो कालम जेको का पब्लिश ऐं हिन सिलसिले में नरजिस मलिक जंग जी संडे मैगज़ीन जे एडिटर ई हुन जो शुक्रियो अदा कजे जंहिं असां टिनी खे मिलाए करे ऐं हिकिड़ो अवेयरनेस जो पहिरियों पहिरियों जेको आहे उहो ॾिनो उनखां पोइ हर साल इहो ॾींहुं जेको आहे उहो पूरी दुनिया में मल्हायो वेंदो आहे ऐं तक़रीबन नवे खां वधीक मुल्क़ जेके आहिनि से उहे सेप्टेंबर जे हर साल सेप्टेंबर जे आख़िरी संडे जी जी। या उणटीह सेप्टेंबर जेको आहे शुरूआत में आख़िरी संडे ते पोइ वरी उणटीह सेप्टेंबर उन्हनि मुक़ररु करे, करे सेप्टेंबर ते पाकिस्तान में बि इज़ो जोश व जो। जो ख़रोश सां इहो ॾींहुं मल्हायो वेंदो आहे छो मल्हायो वेंदो आहे उनजो मक़सदु इहो आहे जो जेके बि दुनिया में मौत थियनि था मौत जा मुख़्तलिफ़ भी भी जो, जो आए, लेकिन उन ज़माने में बि दिलि जी बीमारियुनि जे करे मौत जो जेको आहे सबबु दिलि जी बीमारियूं हुयूं पहिरियूं कैंसर हुओ ऐं पोइ हुननि काफ़ी हदि ताईं कंट्रोल करे चुका आहिनि बीमारियुनि ते लेकिन असां वटि इहा बीमारी जेका आहे जेके ख़ासि करे साउथ एशियन कंट्रीज़ आहिनि ऐं हिकु गुरबत ॿियो पॉपुलेशन बेतहाशा पॉपुलेशन ऐं टियों जेको आहे उहो दिलि जी बीमारियूं हाणे इहे दिलि जी बीमारियूं जेके आहिनि उहे नौजवाननि में काफ़ी घणियूं जेके आहिनि से वधी वियूं आहिनि ऐं उहो काफ़ी हिकिड़ो अलार्मिंग इशू आहे त छाजे करे जो नौजवाननि जो मक़सदु छाजे करे नौजवाननि खे हिकिड़ो मुग़ालतो आहे हिकिड़ो उनखे त दिलि जी बीमारियूं जेके आहिनि से उहे अमीरनि ऐं उमिरि रसीदा माण्हुनि जनि इहो कन्सेप्ट पुराणो कन्सेप्ट थी वियो आहे तंहिंजे करे नौजवान तबिको जेको आहे उहो बेदरी सिगरेट तम्बाकू क्रिस्टलाइज़ खाधा पीता होटलिंग लाइफ स्टाइल हुननि जी एक्टिविटी काई कोन स्ट्रेस जॉब ऐं हुनजो

एक्चुअल सेलिब्रेशन जेके आहे न हिकिड़ो टर्म आहे जेको असां कोई बि ख़ुशी जो ॾियारो हूंदो आहे उन खे असां सेलिब्रेट कंदा आहियूं पर हिन वल्ड हरडे जी जेका असल सेलिब्रेशन जो असल मक़सदु आहे उहो इहो आहे त इहा हिकिड़ी कैंपेन आहे जेका आमतौर ते जेका वधंदड़ दिलि जी बीमारियूं असांजी पॉपुलेशन में अराउंड द ग्लोब आहे पर जेकॾहिं असां ॾिसूं था सिर्फ़ु पाकिस्तान जे ख़िते खे जेकॾहिं असां टारगेट कंदासीं त हिते ॾींहों ॾींहुं वधंदियूं वञनि थियूं पियूं त इहा हिकिड़ी अवेअरनेस जी पब्लिक अवेयरनेस जी हिकिड़ी कैम्पेन आहे जेका हर कार्डियोलॉजिस्ट मरीज़ खे मुखातिबु थी करे ऐं स्पेशली थैंक्स टू यू गाइस की तव्हांजे हिन फोरम जे ज़रिए असां पब्लिक ताईं इहो मैसेज पहुचायूं था त दिलि जी बीमारियूं जेके इलाज त उन्हनि जो मौजूदु आहे मगरि दिलि जी बीमारी वधी वञण खां बाद में उन्हनि जी दवायूं ऐं उन जी जेका क्वालिटी ऑफ लाइफ आहे उहा उअ नथी रहे जीअं पहिरियां हूंदी आहे تو اجوکے دیں تسلسل سے اسپیشلی فارم جی تسلسل سے اصل یہ پبلک سروس میسج جو کہیا کرنا چاہیے تا دل جی بیماری کا بچی کیے سوتا جی تعاون دل کی بیماری بچی ود ان مطلب جی کوالٹی اور قوانٹ آف لائف یعنی کہ تاج نالٹانٹ آف لائف سٹھا گُزرا इन्हीअ शइ ते यानी पंहिंजो पाण खे कीअं बचाए सघो था पंहिंजनि प्यारनि खे कीअं बचाए सघो था इर्द गिर्द मौजूद माण्हुनि खे पाकिस्तानी पॉपुलेशन खे इन बीमारी खां कीअं बचाए सघो था असल में इन्हीअ शइ जे अवेयरनेस जे लाइ जेको ॾींहुं जेको हिकिड़ो जेको मुंतिबु कयो वियो आहे उन खे वल्ड हरडे करे सघिबो आहे जंहिंमें तकरीबन सॼा असां कार्डियालॉजिस्ट इन प्लेटफॉर्म जे ज़रिए इहा अवेयरनेस असां शुरू कई आहे इन हवाले सां मां पुछंदुमि त अॼुकल्ह

एक्सेप्ट कंदुसि इन ॻाल्हि खे त अॻु में हिकिड़ो आम कॉन्सेप्ट हूंदो त जेके एल्डर्ली आहिनि पंजाह सालनि खां बाद में उन्हनि में दिलि सा, जी बीमारियूं थींदियूं हुयूं पर हींअर ईअं नाहे जहिड़े हिसाब सां असांजो कल्चर डेवलप थियो आहे असांजी फिज़िकल इनेक्टिविटी आहे यानी की असांजी वर्ज़िश बिल्कुलु कोन्हे डिप्रेशन यानी जेको तव्हांजो ॿियो सुवालु आहे त स्ट्रेस सां रिलेटेड छा दिलि जी बीमारी थी सघनि थियूं त जी हाओ स्ट्रेस सां रिलेटेड बि दिलि जी बीमारी थी सघनि थियूं शुगर आहे ब्लड प्रैशर आहे मोटापो आहे असांजी खाद खुराक जेका बिल्कुलु क्वालिटी फूड न आहे त जंक फूड जो इस्तेमालु तमामु घणो आहे सोशल मीडिया जो दौरु आहे माण्हू जेको आहे न उहो सोशल मीडिया ते टाइम ज़्यादा ॾियनि था एस कम्पेयर के पार्क्स में जेको न वञणु त जेकॾहिं इन तमामु शयुनि खे असां मदेनज़र कंदे <laughs> असां ॾिसूं त दिलि जी बीमारी जी शरह अॻ में ईअं बिल्कुलु हुयो जॾहिं डॉक्टर साहिब जी जहाणी जॾहिं हुया त उन वक़्तु पंजाह बाद में सठि सालनि बाद में उन वक़्तु दिलि जी बीमारियूं जेके न ज़ाहिर थींदियूं हुयूं पर तव्हांखे इहा ॻाल्हि ॿुधी करे तमामु घणो मां सम्झा थो त शॉक बि लॻंदो ऐं इहो असांजो अलमीयो आहे त जेको मां एंजोग्राफी एंजो जो माहिर आहियां असां दिलि जो अटैक जंहिं मरीज़ खे थींदो आहे उहो एन आई सी वी डी एमरजैंसी में खणी ईंदा आहिनि फौरन असां तक़रीबन हिकु सौ वीह मिंटनि जे अंदरि अंदरि अंदर असां उनजो इलाजु ॼणो एन जो प्लास्टिक करे उनजी उहा रग खोले छॾींदाऊं त जीअं उहो इंसान जेको आहे न उन जो दिलि जो बचाव थी सघे इन जे चवण जो मक़सदु इहो आहे त जेको ओवरऑल जेको हाणे पास कुझु सालनि जे अंदरि ॾिसूं था पिया त दिलि जी बीमारी पंजाहु साल प्लस न उहा त आहे ई आहे पर जेका जेका यंगर पॉपुलेशन आहे तव्हां हिकिड़ो जेके मां तव्हां सिंपल सवालु पुछां तव्हां घटि में घटि एज, एज कहिड़ी एक्सपेक्ट कयो था जिन में दिलि जी बीमारी मौजूदु हूंदी तव्हां चओ था थर्टी फाइव पर इहो ई जेको आहे न मूंखे शॉक लॻो जेका घटि में घटि एज जंहिंमें मां एंजोप्लास्टी कई आहे उहा सतरहां साल आहे सत्रहं साल आहे पर इन जो ई रिकॉड जेको आहे न टियों ॾींहुं टियों ॾींहं टुटी पियो त सोरहनि सालनि जो स्कूल गोईं ॿाहिरि उहो कॉलेज गोईंग ॿारु उहो जेको आहे न माना आयो उनखे अटैक थियो ऐं उन में उहा ई एथकोटिक डिज़ीज़ हुई जंहिंमें असां स्टेंड कयोसीं यानी घटि में घटि घट एज जेका एन आई सी वी डी में एंजोप्लास्टी जंहिंजी थी आहे उहा सोरहं साल हाणे ॾिसो न सोरहं साल छा उमिरि आहे उनखे त वॾी इनिंग खेॾणी आहे बिल्कुलु उनखे त जेके न ज़िंदगी में जेके न काफ़ी कमु करिणा आहिनि त डेफिनेटली सोरहं सालनि जी जमार में जेकॾहिं उनखे अटैक थिए थो पियो त उनजी क्वालिटी ऑफ लाइफ

बिल्कुलु सॼी उमिरि ई सॼी उमिरि ई यानी की दवा खां सवाइ उहो हली न सघंदो छाकाणि त सिंपल सवाल इहो जेको आहे उनजो जवाब ईअं आहे त जंहिंखे दिलि जो अटैक थियो उहा दिलि जी अटैक में असां छा कंदाऊं शराइनि जे अंदरु स्टैंड विझंदा आहियूं यानी की उनजी दिलि रिपेयर थी आम अलफ़ में हीअं त उन रिपेयर दिलि जे अंदरि जेके न तव्हांखे छा आहे त दवा वठणी पवंदी तॾहिं उहो स्टैंड कमु कंदो रहंदो त जंहिं ॾींहुं तव्हां दवा बंदि कई उन ॾींहुं स्टैंड बंदि थियो त स्टैंड बंदि थियो यानी की दुबारा अटैक थियो पहिरें अटैक ता जे दौरान तव्हांखे हिकिड़ो मौक़ो फरहम थियो त तव्हांजी ज़िंदगी जेका आहे न उहा बची वई पर जेकॾहिं ॿियो दफ़ो अटैक थियो त जेका डेटा आहे जेका साइंस आहे उहा इहा चवे थी पई त पहिरें दफ़े अटैक खां बाद में चलो ठीकु आहे सुठी जेका सुठा चांसिस हूंदा आहिनि त ज़िंदगी जो बचाव ते पर जेकॾहिं उन स्टैंड जे बंदि थियण खां बाद में उन जॻह ते दुबारा अटैक थिए त तक़रीबन फिफ्टी टू सिक्सटी परसेंट चांसिस हूंदा आहिनि त इंसानु उहो मरी सघे थो पियो त जेकॾहिं एॾो वॾो नुक़सानु थी सघे थो दवा बंदि करण जे करे त इन जो मतिलबु दवा वठणु तमामु घणी लाज़िम आहे ऐं लाज़िम सोरहं साल सत्रहं साल टीह साल पंटीह साल टीह पंटीह साल त आम आहे टीहनि पंटीह सालनि जे अंदरि जेका मुंहिंजी लास्ट ड्यूटी हुई तकरीबन हिकिड़ो हफ़्तो अॻु में उन में जेतिरा बि केस कयासीं उन में चारि केस छवीह साल ॿटीह साल छटीह साल ऐं अठटीह साल इन रो चारि पेशंट मुंहिंजा जेके न पिया हुया ऐं जेकॾहिं असां उन्हनि जे रीज़न ते ॻाल्हाईंदासीं त आख़िर उन्हनि खे थियो छो त असांजी जेका यंगर पॉपुलेशन आहे फिज़िकल नेक्टिविटी ऐं स्पेशली शुगर ओ स्पेशली शुगर त आई आहे स्पेशली जेकॾहिं स्मोकिंग स्मोकिंग ऐं स्मोकिंग खे जेकॾहिं असां अञा वधीक जेकॾहिं असां डेप्थ में वेंदासीं त सिगरेट पीअण ख़ुदि त जेको आहे न उहो नुक़सानु आहे सिगरेट जो दूं बि ओतिरो ई नुक़सानु देह आहे पर उन सिगरेट सां गॾोगॾु जेकॾहिं शीशो शामिल शामिलु थी वञे थो पियो

قدم ہی بالکل راجیش صاحب تک ٹھیک ڈاکٹر راجیش صاحب کی گال کہیا ہے تمباکو جی ماں بھی ریسرچ کئی ہوئی تو ایک سگریٹ پینے سا یارہ ہاں منٹ ہے, زندگی ختم تھی ویری ہے ڈاکٹر اسد اللہ صاحب تاکہ ان حوالے سے بدھاؤ نوجوانن میں بیماری بیمار خاص سا نوجوانن میں بیمار تھیں कहिड़ियूं कहिड़ियूं बीमारियूं थियनि थियूं अटैक खां अलावा छा थिए पियो छा दिलि ते चर्बी बि ॼमी सघे थी छा हुन सां ब्लड प्रैशर या शुगर जूं ॿियूं बीमारियूं थी सघनि थियूं इहो ॿुधायो थोरो सो नौजवाननि जी बीमारीअ जी, जी कजे त असां वटि माना आम माण्हुनि में कंसेप्ट सिर्फ़ु इहो आहे त माना दिलि जे शरयाननि जी बीमारियूं हार्ट अटैक हार्ट फेलियर कार्डेकारेस जंहिंमें सडन कार्डिक डेथ बि उन में शामिलु थो थी वञे ऐं लेकिन असां वरी ॿिए पासे भुली विया आहियूं ऐं उहे बीमारियूं अञां ताईं बि असांजे नौजवाननि में जेके दिलि जे, दिल जे वालनि जूं बीमारियूं वा आहिनि रेमेटिक फीवर जेको आहे अञा ताईं बि असांजी कौम में ब्रिटिन में मां नाइंटीज़ जी ॻाल्हि थो कयां त उन वक़्ति असां मैटलिस्टिनोसिस सठि साल में ॾाढो मुश्किल सां मरमर जेको आहे उहो ॿुधण में ईंदो हुओ जो असां ॿुधंदा हुआसीं लेकिन असां वटि नौजवाननि में उहो ई माइटल स्टग्नोसिस एॾो कॉमन ऐं एतिरो वाज़े आहे जो हथु रखण सां ई जेको आहे उहो सतरहनि अरिड़हनि सालनि वीहनि <coughs> सालनि जी उमिरि में ख़बर पइजी थी वञे त हिनखे माइटल स्टेगनोसिस उहो आहे माना रेमेटिक हार्ट डिज़ीज़ ख़तमु कोन थी आहे हुन ज़माने खां वठी वक़्तु बि असांजे हुनजी त असांजे ॻोठनि में ॻोठनि ऐं शहरी लाइफ अॻे ॻोठनि में एतिरो थो थोरो थो रोमोटिक हार्टअटेक ऐं उन्हनि जो प्रॉब्लम्स घटि हूंदा हुआ लेकिन रोमेटिक हार्ट डिज़ीज़ जेका आहे उहा असांजे नौजवाननि में ऐं दिलि जूं पैदाइशूं बीमारियूं जेके आहिनि असांजे ॿारनि ऐं नौजवाननि में काफ़ी कामन आहिनि लेकिन बदकिस्मती इहा असांजी आहे त इन्हनि बीमारियुनि छाजे करे त असां सिर्फ़ु हार्टअटैक हार्टअटैक ते ब्लड प्रैशर ऐं डायबिटीज़ छाजे करे उन में इंडस्ट्री घणी इन्वॉल्व आहे ऐं उन इंडस्ट्रीअ जा उन में इंट्रेस्ट घणा आहिनि तंहिंजे करे उनखे असां एॾो घणो खयों आहे कोलेस्ट्रॉल कोलेस्ट्रॉल ब्लड प्रेशर ब्लड प्रेशर छाजे करे उन जूं दवाऊं घणियूं इंवॉल्व आहिनि लेकिन असां पैदाइशी बीमारियूं रेमेटिक हार्ट डिज़ीज़ ऐं इहे ॿई बीमारियूं वरी जेके असां जूं औरतूं आहिनि हामला औरतूं आहिनि उन्हनि में उहे ज़ाहिरी तॾहिं थियनि थी जॾहिं उहो पहिरों दफ़ो ऐं हामला थियनि थी उन्हनि में तेसि देरि थी थी वञे पई हाणे ॾिसो त बिकिड़ी अठारहनि उणिवीहनि सालनि जी छोकिरी आहे उहा पहिरियों दफ़ा हमिला थिए थी हुनखे काई ख़बर कोन्हे हमल खां अॻु में त हुनखे का दिलि जी बीमारी आहे जीअं हमिला थिए थी त अमल थियण खां पहिरें ट्रामिस्टर में हुनखे साके जी तकलीफ़ थी थिए हार्ट फेलियर जी अलामात शुरू था थी, थी, थी या वरी डिलेवरी करे थी त डिलेवरी खां पोइ जेको आहे उन्हनि में हार्ट फेलियर जी अलामात जॾहिं एग्ज़ामिन थो करे ख़बर थी पए त हुनखे पहिरियों हुई रोमेटिक हार्ट डिज़ीज़ प्रेगनेंसी खां पहिरियों हुई त उनमें छा आहे असां देरि ॾाढी था कयूं छाजे करे असां वटि को स्क्रीनिंग सिस्टम कोन्हे को तंहिंजे करे इहे ॿ वॾियूं वबाऊं आहिनि जिन खे असां मिस था करे वञूं छाजे करे त उते इंडस्ट्रीअ जो एॾो घणो इंट्रस्ट कोन्हे को हुँ. रेमेटिकार डिज़ीज़ जी प्रिवेंशन जे लाइ हिकिड़ी पेन्यूडियो इंजेक्शन अॻे बि उहा ई लॻंदी हाणे बि उहा ई पेनेडियोरे लेकिन बदनसीबी असांजी इहा आहे त ब्लड प्रैशर जी पंजाहु रुपए जी गोरी त अवेलेबल आहे गवर्नमेंट जे इस्पतालनि में लेकिन उहा पेनिडिवर जी इंजेक्शन अञां ताईं बि असांजे ॻोठनि जे इस्पतालनि में न अवेलेबल आहे न लॻाइण वारा डॉक्टर बि जेके उहे इंजेक्शन खणी सॼे शहर में वीचारा रोलंदा था वठनि घुमंदा था वठनि कोई डॉक्टर उन्हनि खे इंजेक्शन लॻाइण लाइ तयारु नाहे त पेंसिलीन इंजेक्शन माता जीशन थिए माता जी थिए ऐं अहिड़े ई तरीक़े सां जेके दिलि जूं पैदाइशूं बीमारियूं आहिनि दिलि जो सुराखु आहे ऐं

छाजे करे त दिलि जी पैदाइशी बीमारी काई हिकिड़ी न आहे हाणे दिलि जो सोराख बि जेकॾहिं आहे त दिलि जी सोराख जा बि मुख़्तलिफ़ क़िस्म आहिनि नंढा सोराग बि थींदा आहिनि वॾा सुराग बि थींदा आहिनि हिकिड़ा सादा सोराख थींदा आहिनि हिकिड़ा कंप्लेक्स सुराख़ यानी ॿियनि बीमारियुनि सां गॾु टिटो टिटेरोलॉजी फहिलो आहे उन्हनि सां हिकिड़ा सोराख नुक़सानदह हूंदा आहिनि हिकिड़ा सुराख फ़ाइदे वारा हूंदा आहिनि जेकॾहिं कंप्लेक्स कंजनिटल हार्ट प्रॉब्लम आहे हिकिड़ा असीं पाण कंदा आहियूं ॿारु पैदा थींदो आहे हिकिड़ी अहिड़ी कंप्लेक्स कंजनिटल हार्ट प्रॉब्लम सां जो असां उनखे पाण सोराख कंदा आहियूं ताकी उहा सर्वाइव करे सघे सो so, दिलि जे सोराखनि जी इहा तरीक़ा ते कुझु अहिड़ा सुराख थींदा आहिनि जीअं हाणे वेंट्रीकुलर सेप्टल डिफेक्ट आहे उहो सभिनी खां घणे में घणो कॉमन आहे ऐं उहे सोराख जेकॾहिं नंढा सोराख आहिनि त यूजुअली पंजनि सालनि ताईं उहे बंदि थी वेंदा ऐं जेके वॾा सोराख हूंदा आहिनि उहे यूजुअली शुरुआत खां ई सिमटोमैटिक थींदा माना उहे ॿार पैदा थियण खां वठी थोरे अर्से में ई उन्हनि खे हार्ट फेलियर जा सिमटम्स लेकिन प्रॉब्लम असां वटि इहो आहे जो उनजी तशख़ीस ऐं डाइग्नोसिस काफ़ी देरि थी थी वञे छाजे करे त ॿारनि जी जेके दिलि जूं पैदाइशी बीमारियूं आहिनि ॿारनि खे कुझु बि नज़लो ज़ुखाम खंघि अक्सर ॿारनि खे हार्ट फेलियर जा सिमटम्स थींदा लेकिन अक्सर उहे नमोनिया इन्फेक्शन्स ऐं उहे डाइग्नोसिस थी उन में देरि थी वेंदी आहे ऐं देरि कॾहिं कॾहिं एतिरी थी वेंदी आहे जो उन्हनि खे पलटेंशन माना लालाज थी वेंदा आहिनि वीचारा त इन करे इहा वॾी हिकिड़ी अलार्मिंग छड़ो इहो न आहे त दिलि जा सोराग बंदि थियण जेको आहे हुनजो लेकिन असां वटि उहे बि ॿिया अहिड़ा दिलि जा सोराग थींदा आहिनि जेके नंढपण जी जवानीअ में ख़बर ई न पवंदी आहे डायग्नोस ई न थींदा आहिनि छाजे करे असां वटि स्क्रीनिंग सिस्टम कोन्हे को ऐं उहे डाइग्नोज़ ई चालीहनि सालनि खां पोइ थींदा जीअं एट्रल सेप्टल डिफेक्ट आहे उहे डाइग्नोज़ ई उनमें थींदा आहिनि डाइग्नोज़ ई प्रेग्नेंसीअ में माइयूं पंहिंजा ॿार कंप्लीट करे ॾींदियूं आहिनि उनखां पोइ ओचितो जेको आहे कॾहिं जेको थियो कंहिं ॿिए कंहिं तकलीफ़ जे करे साके जे करे त हुनजो उहो डाइग्नोज़ थींदो आहे पर जेका घणे में घणी जेका अलारार्मिक शइ आहे त उहे ॿार जॾहिं असां वटि वॾनि इस्पतालनि में पहुचनि था त उन्हनि जो ऑलरेडी पलवणे हापरटेंशन जे करे उहे ला इलाज थियो पोइ ॾाढो अफ़सोस थींदो आहे त इहे जेकॾहिं यंग एज में छाजे करे असां वटि स्क्रीनिंग सिस्टम कोन्हे को असां वटि दिलि जे मरीज़नि जॾहिं मरीज़ खे तकलीफ़ थी थिए तॾहिं त अचनि था जेकॾहिं तकलीफ़ न आहे त कोई बि दिलि जे डॉक्टर दिलि जे डॉक्टर जो नालो ॿुधी करे माण्हू ॾाकी था वञनि ऐं भॼी था वञनि ऐं दिलि जे डॉक्टर खे ॾेखारण खां जेके आहिनि कतराइनि था न त

त हुन जा चप ऐं नहं जेके आहिनि उहे कारा थी वेंदा थी वेंदा हिकिड़ो वॾो जीअं डॉक्टर साहिबु ॻाल्हि कई त इहे जेके बि बीमारियूं हिननि जो, जो दिलि जे बीमारियुनि जो कंहिंजो बि को क्योर कोन्हे को याने सोले में सोहलो आसान में आसल जंहिंखे हंबल हार्ट प्रॉब्लम सॾिबो आहे उहोक्ट आहे उहो एट्रलसेप्टल डिफेक्ट बि वञी वॾी उमिरि में अची करे उहो बि परवणियापोटेंशन थ्रोमोम्बोलिज़म हार्ट फेलर उहो तंहिंजे करे दिलि जी काई बि अहिड़ी बीमारी कोन्हे का जंहिंमें कंप्लीट क्योर हुजे जीअं हाणे स्टेन जी डॉक्टर साहिबु ॻाल्हि कई त स्टेन बज़ात ख़ुदि हिकिड़ी बीमारी आहे माण्हुनि खे घणनि खे अवेयरनेस कोन्हे का जीअं हाणे ख़ासि करे हज ते उहे माण्हू असांजा अचनि था हज़ इनजो प्राइमरी ऐं जो प्लास्टिक वग़ैरह थिए थी स्टैंड लॻाए करे उन्हनि खे दवाऊं त मिलंदियूं आहिनि लेकिन दवाऊं खाइनि नथा वरी ॿिए अस्पताल में मके में जेकॾहिं दाख़िल थियनि था मदीनी वञी स्टैंड थ्रोबोसिस दाख़िल था थियनि त मेटल बज़ारित ख़ुदि जेको आहे जो छाजे करे दवाऊं छॾे था ॾियनि असांजा मरीज़ उन्हनि में अवेअरनेस न आहे अवेअरनेस जेकॾहिं ज़बान जो जी� मसलो ज़रूरु आहे लेकिन ॿुधाइण जे बावजूदि बि घणा मरीज़ त मां ॾे ठीकु आहियां बिल्कुलु त उहो दवाऊं छॾे था ॾियनि ऐं तंहिंजे करे जेके बि दिलि जी बीमारियूं आहिनि चाहे बाएपास हुजे चाहे एंजोप्लास्टी हुजे उन्हनि जा पंहिंजा प्रॉब्लम्स आहिनि उन में क्योर कंहिंजो न आहे हुन जूं कॉम्पलिकेशन्स आहिनि प्रॉब्लम्स आहिनि उनखे छॾे न ॾे फॉलो करे प्रोपर तरीक़े सां हर सिमटम काॾे टम्पोनाट अहिड़े अहिड़े क़िस्म जा उते प्रॉब्लम्स जेके अचनि था उते ॾिसी करे لیکن آئین پرابلمز ہی آئین, پرابلمز پرابلمز آئین تو وہ پرابلمز بلکل پرابلمز کا کوئی دنائے نہ تو کر سکے ڈاکٹر حسد اللہ صاحب بہترین ڈاکٹر راجش کمار یہ بدایا تو رومینٹک ہارٹ ڈیزیزز جہاں والی سا سکتا تھوڑا بدایا ہوا ہے نا جہاں کاؤسز کے راہ ہیں کی یہ بچے جی دیسو رومینٹک ہارٹ ڈیزیز جہاں کہے نا وہا اصل میں سائنے گی ہیں چون تھا یہ انڈیمک ڈیزیز ہے پاکستان جی اچھا یعنی سا यूरोपियन कंट्री <oples> में या जेके ॿियनि ममालिक में इहा हुई ऐं उन वक़्तु उन्हनि जेके न उहे इकदामात वरिता ऐं उन इकदामात खां बाद में उन्हनि में उहा जेका रोमेटिक हर डिज़ीज़ जेका शहर आहे उहा तमामु घणे तौर ते घटिजी वई आहे पर हिते असां वटि तमामु घणी आहे हाणे टे ॻाल्हियूं आहिनि त छो थी इन जो असल में बचाव इन छा छो थी یہ اگر سمجھن تمام گھنی ضروری یا ننڈو بار چار پنجہ سالن جو چھن سالن جو انہا وقتے عام طورتے جے کے بیر سانجا باڑا رہا ہے خاص طورتے دیہاتی راکن میں تو خاص طورتے اوے گھر جانجا ننڈا گھر ہیں این فیملی وڈیا ان, ان ایریاز میں جتے ہائیجین جو پرابلم ہے یعنی کہ صاف صفائی جو جو کانا <تصف> مسئلو آئے تو ان ان جگہیں تے ایک کو تے یوں مسئلو تجیدیں اچھا تھی تو ان کے گلے انفیکشن عام گلے انفیکشن فلو جو کے گلے جو انفیکشن ایک دفعہ تھو ادھ وری ویو وری علاج تھو تو یہ گلے جو انفیکشن بار بار جو کو تھی دوا ہے، جو پراپر علاج نہ گلے جو انفیکشن جو کو ہوا، انہی کے انفیکشن کو جیوڑو آ ان کے پوپینسٹ ہوں تو وہ دل تے، والن ویسے ویہ امیڈیٹلی کچھ بھی نا वॾे घर जे अंदरि नंढे घर जे अंदरि वॾी फैमिली हाइजीन यानी साफ़ु सफ़ाई जो न हुजणु ऐं इलाज जो मुकमल याने की गले जो इन्फेक्शन जो इलाजु त आम आहे ऐं ईज़ी आहे ऐं सिंपल आहे ॿ ॾींहं तव्हां गले जे इन्फेक्शन जो ट्रीटमेंट वरितो बहितरु थियणु महिसूसु कयो दवाई थोरी महांगी लॻी या दवाई वठणु मुन मुसीबत लॻी त तव्हां छा कयो पंजनि ॾींहंनि जो या छहनि ॾींहनि जी दवा जे बदिले तव्हां ॿिनि ॾींहंनि जो दवाऊं वठी छॾियो त उहो जीवणो उहो मुकमल तौर ते मरंदो कोन तव्हां बहितर थी वेंदो पर उहो जीवड़ो वञी करे दिलि ते वञी करे विहंदो ॿार खे उन वक़्तु कुझु बि न थींदो इहो बीमारी जो प्रोसेस लेटिन फेज़ हूंदो आहे जेको हेॾनि फेज़ हूंदो आहे जेको हिकिड़ो दफ़ो थी वेंदो आहे यानी गले जो इन्फेक्शन ऐं दिलि ते वञी करे उहो जीवणो वेठो ॾहनि खां पंद्रहं या पंद्रहनि खां वीहनि सालनि खां बाद में उहो जीवरो दिलि ते उहो पंहिंजो कमु दीमक वांगुरु करे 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 पोइ छा थींदो आहे त उन पंद्रहं वीहनि सालनि खां बाद में دو, थे. या त दिलि जो वार लीक थी वेंदो या त दिलि जो वार बंदि थी वेंदो ठीकु आहे इहा डिज़ीज़ जेके आहिनि असांजे देहाती इलाइक़नि में असांजे जेके जेके असांजा ॻोठाणा इलाइक़ा आहिनि इहा तमामु घणी बीमारी आहे इन जो इलाजु वॾी में वॾी ॻाल्हि जेका माना मां कंदुसि जेका तव्हांखे स्पेशली अलार में ॻाल्हि आहे इन जो इलाजु मौजूदु न आहे इन जो इलाजु बिल्कुलु मौजूदु न आहे इहो ला आहे हिकिड़ो दफ़ो दिलि जो वाल ख़राबु थियो त या त तव्हां उन वाल खे टैंपररी असां बैलून विझी करे खोले छॾींदा आहियूं जेकॾहिं बंदि थियलु हूंदो आहे त उहो बि टैम्पररी खुलंदो साल ॿिनि अढाई टिनि सालनि खां बाद में वरी जेको आहे दुबारा इहो बंदि थी सघे थो ऐं वरी असांखे दुबारा खोलणो पवंदो आहे जेकॾहिं वाल लीक थियलु हूंदो आहे त उहो वाल तब्दील थींदो ऐं जेकॾहिं वाल तब्दील थिए थो या वरी हिकिड़ो दफ़ो टैम्पररी खोलण खां बाद में वरी वाल असां तब्दील कंदाऊं त वाल जो तब्दील थियण बि इलाजु कोन्हे छाकाणि त वाल तब्दील थियणु स्टैंड वांगुरु इहा बि हिकिड़ी पंहिंजी बीमारी आहे छाकाणि त उनजे अंदरु असां वारफ नाले जी हिकिड़ी ना गोरी ॾींदाऊं जंहिंमें खून पतलो रहे छाकाणि त उहो मैटेलिक वैल जेको पयल हूंदो दिलि जे अंदरु जीअं ई दिलि जी सर्कुलेशन उते थींदी थी मैटेलिक वैल सां दिलि जी सर्कुलेशन उते वञी करे थ्रोम्बस ठहंदो यानी की खून त उनजे करे असां वार फ़रन टेबलेट ॾींदाऊं त जीअं खून पतलो रहे ऐं खून उते ॼमे न छो त जीअं ई खून हुते ॼमंदो त उहो जेको वाल यानी मैटल मैटलिक वेल जेको दिलि जे अंदरि विधो आहे उहो बंदि थी वेंदो त छा आहे उन गोरी जो वॾे में वॾा नुक़सान बि आहिनि फ़ाइदो इहो आहे इंसान जी ज़िंदगी कुझु वक़्तु क्वालिटी कुझु बहितरु थींदी पर मुकमल तौर ते उन टेबलेट सां तव्हांजी खाद खुराक तव्हांजे जिस्म जे अंदरि जेको जेको सर्कुलेशन मैकेनिज़म आहे क्लाटिंग मैकेनिज़म आहे उन ते ॾाढो उनजो इफेक्ट हूंदो आहे त चवण जो मक़सदु त थियो छो त शुरूआति में जेकॾहिं गले जो इन्फेक्शन सुठे नमूने सां ट्रीट थिए साफ़ु सफ़ाई जेके घरनि में तव्हां सुखी रखंदव पंहिंजनि ॿारनि जी जेके जे न ख़्यालु कंदव त इहा बीमारी थींदी कोन नंबर ॿी ॻाल्हि जेकॾहिं थी वञे थी पई त इमीडिएटली उनखे इग्नोर न करिणो आहे जेको बि इमीडिएटली तव्हांजो जेको केयरगिवर आहे डॉक्टर मौजूदु आहे उन सां तव्हां कंसल्ट करे महीने सर हिकिड़ी इंजेक्शन लॻंदी आहे जीअं डॉक्टर साहिबु हाणे ॿुधायो पेन्यूडर एले उहा तमामु सस्ती इंजेक्शन आहे जेका महीने में हिकिड़ो दफ़ो तव्हां हयात उहा लॻंदी त उन सां बि छा थींदो जेका डिज़ीज़ प्रोग्रेशन जेका रोमेटिक आहे डिज़ीज़ जी थींदी आहे उहा पंद्रहनि वीहनि सालनि खां पोइ थींदी त पोइ जेतिरी शिदत सां बग़ैर इंजेक्शन सां साम्हूं ईंदी ओतिरी शिदत सां न آئے نمبر بی گال جے کا پندرہ وین سالن میں اچھنی ہوں دی اوہا وین پنجن ٹرین سالن کو پو ہی دی تا ای ہکڑے جے جی کے نا بچا جا کچھ طریقہ ہیں پر سمپل طریقہ چھائے بچا جو گھر میں صاف صفائی این جے کے نے کہیں بے باہر کے گلے جو انفیکشن تھی تو تو ایو سمپل گلے جو انفیکشن ایو اترو خطرناک ثابت تھی سے تو پیو جو اگتے ہلی کرے کاؤز آف ڈیتھ تھی کا ڈیتھ بحثیت ڈاکٹر ہے نا ڈیتھ کا ٹھیک ہے ہر انسان پر ڈیتھ کا اگ میں مزید مرض ہے نا وہ ہے موربیڈیٹی یعنی کہ بیمار تھے فالد تھو تو میں فالد تھے مسئلہ تو ہکڑی مریض کے تھی فالد وہ بیڈ باؤنڈ تھی ہوئی موت نئی باؤنڈ تھی تو میرے بدھا تو ان کی وی پر ان گڑو جا کیئر گیور فیملی افیکٹ تھی بالکل ٹھیک ہے نا تو ما چاہندو تے اڑی قسم دی بیماری جو بچا تمام آسا نا جے کنے ان پروگرام دے جو تسلسل سان مجی آواز جے کنے پبلک تئیں پہنچی تھی پئی تو ما بالکل التجا کرندس نا گل جی تے پینجن گھر دے اندر صاف صفائی رکھو جے کنے تواجے باہر کے گلے جو انفیکشن تھیے تو تو ان کے اگنور نہ کرو چہ تا ہانے دی اگنورنس اکتی ہلی کرے لائف تھریٹنینگ جے کنے کنڈیشن میں ثابت تھی سکی تھی پئی जीअं तव्हां डॉक्टर साहिबु त इलाज आहे इहो मर्ज़ु पोइ बि थो इन ॿारु हर इंडिविजुअल अलॻि अलॻि आहे अच्छा हिकिड़ो दफ़ो बीमारी थी वई ऐं उहा बीमारी कहिड़ी सूरत में पंद्रहं वीहनि सालनि खां बाद में साम्हूं अचे थी पई इहो जेको तव्हांजो सुवालु आहे उहो उन ते डिपेंड थो करे कुझु ॿार हूंदा आहिनि असां वटि काफ़ी अहिड़ा जेके इन मन पेशंट्स ईंदा आहिनि जिनि जो साहु मुझंदो रहंदो आहे जिनि जी दिलि जी धड़कन बेरफ़्त थी वेंदी आहे जंहिंखे बार बार बुख़ारु ईंदो रहंदो आहे तंहिं हूंदे बि लोकल डॉक्टर्स हिते ॾिसो न ग़लतियूं ॿिनी साइड खां आहिनि पेशंट इग्नोर करे थो पियो ऐं नंबर ॿी ॻाल्हि जेके असांजा लोकल डॉक्टर्स जेके बि उते वेठा आहिनि उहे बि इन शइ खे इग्नोर था करनि उहे बि प्रोपर तौर ते गाइड नथा करनि बाबा जेकॾहिं तव्हांखे सम्झि में नथो अचे या तव्हां इलाज کون تھا करे सघो या तव्हां सम्झो था ان इन बीमारी जी जेका सहूलियत आहे उहा उते तव्हां खे मुयसरु न आहे त तव्हांजो बहितरु इहो आहे त तव्हां इन पेशेंट खे उन फैसिलिटी ताईं पहुचायो जंहिं फैसिलिटी में उन्हनि जी थी सघे से सिंध गवर्नमेंट जो, जो मां शुक्रिया अदा कंदुसि तव्हांजे प्रोग्राम जे तसलसिल छो त एन आई सी वी जी जहिड़ी सहूलियत उहा कराची में मगर सिंध जे काफ़ी इलाइक़नि ताईं मौजूदु आहे जित जित मौजूद है मिठी जड़ो शहरु कंहिं सोचो कोन हो त इन क़िस्म जी जेका सहूलियत आहे एन आई सी वी डी जी मिठी जहिड़े इलाइक़े में ख़ैरपुर जहिड़े इलाइक़े में सेवण जहिड़े इलाइक़े में अची वेंदी हाणे हुते मौजूदु आहे एन आई सी वी डी तव्हांजे डोर स्टैप ते मौजूदु आहे असांजा क़ाबिल पढ़ियल लिखियल ऐं सर्टिफाइड डॉक्टर्स अवां वटि मौजूदु आहिनि तव्हांखे जेकॾहिं क़िस्म जो प्रॉब्लम थिए थो पियो تاکہ اسکرین کراؤ اسکرین, جی اسکرین جو مطلب جن ڈاکٹر صاحب ہاں بدایا تو تعلیم جانکرینگ جو مطلب بھی یہ کی محسوس تھے تو نا دل جو مسلوا. آئے یا کتنے کے تھوڑو بھی ڈاؤٹ ہے تاج سا مجھے تھوڑا یا تعلق بار آسم کی کیفیت یا علامت تحسوس تھا کرو تی ای سی وی ڈی میں وو راؤنڈ دا کلاک ڈاکٹر موجود ہے وہ کے اسکرین کرو تاکہ پرابلم ہے یا نہ ऐं जेकॾहिं आहे त इमीडिएटली उन जो तव्हांजे लाइ हल छा आहे उहो बि तव्हांखे ॿुधायो वेंदो ऐं फ्री ऑफ कॉस्ट सर्विस आहे डॉक्टर मौजूदु हूंदो ऐं फ्री ऑफ कॉस्ट तव्हांखे इन शइ जो ॿुधाईंदो तव्हांखे मसलो आहे या न आहे तव्हांखे उन हिसाब सां उन जो हल बि ॾिनो वेंदो ऐं नाहे त इन खां वधीक ब्लेसिंग कहिड़ी आहे त तव्हांखे हिकु क़िस्म जो स्टेम थो मिली वञे त तव्हां अञा बि सिहतमंद बहितरीन डॉक्टर डॉक्टर्स सां ॻाल्हियूं जारी आहिनि डॉक्टर राजेश कुमार बहितरीन असांखे <laughs> ब्रीफ कयो आहे त वाक़ई में बीमारी छो थींदी आहे हुनजो इलाजु छा आहे बीमारियुनि जी त ॻाल्हि कंदासीं पर इलाज जी अॼु लाज़मी ॻाल्हि कई वेंदी पर नंढिड़े ब्रेक खां पोइ वरी वापसि अची हिननि ॻाल्हियुनि खे इतां ई कंटीन्यू कंदासीं بر بہرا بھلی کار مارننگ دی آواز ٹرانسمیشن جاری ہے جکا تا دسی رہا لائیو آواز ٹی وی تا ائی دل جی حوالے سا دل جی مرزن جی حوالے سا ڈاکٹر اسد اللہ خان صاحب جن بریف کن پیا تا انہن کا پچھند سیں تہ ہانے پرائمری پریوینشن اے سیکنڈری پریوینشن اچھا جی حوالے سا سکھ بدایا تا چا ہے پرائمری پریوینشن تا تمام گھنی آسان ہے جی دکھی بھی ہے اچھا اچھا बेसिकली असां बीमारी पाण ख़रीद था कयूं हीअ जेके बि ख़ासि करे एथरोथरोम्बोटिक कोरोने आर्टरी सिंड्रोम्स आहिनि इन जा ज़िम्मेवार असां पाण आहियूं असां पाण ख़रीद था कयूं इहे सेल्फ इंफ्लेक्टेड प्रॉब्लम्स आहिनि ऐं प्रिवेंटेबल आहिनि हाणे उहे कीअं सेल्फ इन्फ्लेक्टेड कीअं आहिनि माना ख़ुदि साख अथऊं असां पाण ख़ुदि गज़ीदा जेके आहिनि श क्रिस्टलाइज़ जेके बि इहे नशे आवर शयूं इहे सभु दिलि जे शरयाननि जे लाइ ज़हर ख़ासि करे नौजवाननि में इहे केरु थो असांखे ॾिए असां पाण पंहिंजे हक़ हिलाल जी कमाई वाटेवर जेका बि बाज़ारि खां पाण ख़रीद था करे अचूं ख़बर बि आहे त इहे नुक़सानद आहे तॾहिं बि पीअनि था माण्हू शराब एतिरो त पीअनि माना ॿियो एक्सेस में हर शइ शराब एतिरो था पीअनि जो माण्हू उन्हनि खे टंगो टाली करे खणी ऐं उन्हनि खे अची एमरजेंसीअ में वठी था अचनि पिया ड्रंक जी सूरत में उनमें خندر शुगर जेके बि इहे बेकरी जा आइटम्स आहिनि गिहु तेल लूणु इहे सभु शयूं जेके बि आहिनि उहे असां ख़रीद करे अचूं था ऐं उन्हनि खे इस्तेमालु कयूं था लेकिन जेको वॾे में वॾो प्रॉब्लम जेको आहे ऐं उहो सिर्फ़ु प्रॉब्लम उहो उहो असांजो हिकिड़ो तहज़ीबु आहे कल्चर आहे जंहिं ते असां डॉक्टरनि बि उनखे फ़ोकस कॾहिं न कयो आहे ऐं न असांजी पब्लिक जेका आहे हवा छो न तव्हां कॾहिं वञी कंहिं शादीअ में या शादियुनि खां बि आसानु रमज़ान जो महीनो जेको रोज़नि जो महीनो आहे उते तव्हां वञी इफ़्तार पाटियुनि में हिकिड़ी कुंड में छड़ो बिह तव्हां माण्हुनि खे ॾिसो त माण्हू कहिड़े तरीक़े सां केतिरो खाइनि था याने हिकिड़ो माण्हू ॾहनि माण्हुनि जी हिकिड़ो एट अ टाइम जेको आहे उहो मानी थो खाए पियो हेॾो गोश जेतिरो उहो छा आहे माना इहा जेका एक्सेस में हर शइ जी सो त हाणे असांजा जेके आर्गन सिंध रमज़ान जे महीने में सॼो सालु इंतज़ारु कंदा आहिनि त असांखे आराम करण जो मौको मिलंदो पर जॾहिं अज़ाम थिए थी त उन अधु कलाक जे अंदरि अंदरि माना निमाज़ खां अॻु में असां हुनखे हर क़िस्म जी मिल्क रोज़ सोडा मिठियूं शयूं शरबत पकोड़ा समोसा हेतिरे हिकिड़े स्टमक में हेतिरी शयूं असां हुनखे विझी था छॾियूं त माना हिन जो मिसाल ईअं आहे त हिकिड़ो माण्हू जेकॾहिं निंड पियो हुजे हुनखे पाणीअ जो थधो गिलास हुनजे मथां स्टमक ऐं ऑर्गन्स जो बि साॻियो जेको आहे उहो हाल था कयूं त प्राइमरी प्रिवेंशन जेका आहे साॻी सेकेंड्री प्रिवेंशन आहे प्राइमरी प्रिवेंशन सिर्फ़ु इन लाइ न आहे त एथरोथरोमेटिक हुनजी हाणे प्राइमरी प्रिवेंशन सां वरी वेल्ज डिज़ीज़ जी डॉक्टर साहिबु ॻाल्हि कई डिटेल में मां हुन में थोरो एड थो कयां हुनमें त हीअ जेको गले जा इन्फेक्शन्स स्टेप्टोकोकल इन्फेक्शन्स वग़ैरह थियनि था ऐं उन गड़, सां गॾो गॾु गड़, थ्रोट सां गॾो गॾु ॿी जेका अलार्मिंग जेका जेका ॿारनि में आहे जेका रेमेटिक फीवर जी हिकिड़ो हॉल मार्क आहे उहा आहे जोड़नि जो सदन जो सूरु ऐं उहे ॿारनि में ऐं उहो सूरु जेको आहे उहो अहिड़ो सूरु थींदो आहे उहा सूजन थींदी आहे उहे जोड़ ग़ड़ा थी वेंदा आहिनि अच्छा उनजी मज़ेदार माना आम माण्हू बि उनखे डॉक्टर त उनजी परे जी ॻाल्हि आहे पर आम माण्हू बि त माना हिन हिकिड़े जोड़ में वॾे जोड़ में तकलीफ़ थी ॿार हलनि चलनि जेको आहे उहो बंदि करे छॾींदा वरी उहो हिकु ॿिनि ॾींहंनि में सही थींदो थी वरी ॿियो जोड़ जेको आहे इनवॉल्व थींदो टियों जोड़ इनवॉल्व थींदो इहो सही थी वेंदो फ्लेटिंग आर्थराइटिस हुनखे सॾबो आहे लेकिन जेका ट्रेजडी आहे उहा इहा आहे त उनजे डाइग्नोज़ करण जे लाइ असां उन्हनि खे सिम्टोमैटिक ट्रीटमेंट ॿ ॿ टे टे एंटीबायोटिक त लिखी ॾियूं था लेकिन हुनजो डाइग्नोज़ नथो थिए पियो त जेको बुख़ारु आहे हीअ जेको संदनि जो सूरु आहे ऐं हीअ जेका गले जी सिंपल तकलीफ़ आहे इहा स्टेप्टोकोकल इन्फेक्शन जे करे आहे ऐं जेकॾहिं असां उनखे छाजे करे उनजे लाइ असांखे हिकिड़ो दफ़ो कंहिंखे जेकॾहिं स्टेप्टोकोकल इन्फेक्शन थिए थो या रेमेटिक फीवर थिए थो उनजे करे त पोइ उन जे लाइ उनजी प्राइमरी प्रिवेंशन आसानु आहे पर उहा डायग्नोज़ नथी थिए डायग्नोज़ त न थी जॾहिं हुनखे फुल फ्लेज मैटर लिस्टनोसिस थी थो वञे पियो जॾहिं हुनखे सीवियर मैटर रिग्रेजिटेशन थी थी वञे एल वी फंक्शन हुनजो पूअर थो थी वञे पोइ सवाइ ऑपरेशन जो हुनजो ॿियो कोई हुनजो हल कोन्हे कोन जो या हुनखे इन्फेक्टिव एंटोकाडाइटिस दिलि जो बुख़ार थी थो अचे पियो पोइ काई शइ जेका असांजी बर्न आउट फेस में त प्राइमरी प्रिवेंशन ते जेकॾहिं सही तरीक़े सां माना जेके असांजूं जेके एसीस आहिनि जिते किते हाणे एन आर सीबीटी त चलो वॾनि शहरनि में जाते किथे लेकिन जेके डिस्पेंसरी इस्पतालूं आहिनि तव्हां कंहिं बि हिकिड़ी डिस्ट्रिक्ट लेवल तालका लेवल जे इस्पताल में या प्राइवेट सेक्टर में तव्हां हलिया वञो हिकिड़ी बि इस्पताल तव्हांखे पूरे सिंध में या पाकिस्तान में न मिलंदी जिते स्टेप्टोकोकल इन्फेक्शन जो थ्रोड स्वैप थींदो हुजे या एस ॿई सस्ते में सस्तियूं लेकिन एस्टाब्लिश त कजे त हीउ जेको आहे उहो स्टेप्टोकोकल इन्फेक्शन आहे हीअ रेमेटिक फीवर जे करे आहे उनजो बुखारु आहे आम बुखार न आहे वायरल बुखारु न आहे सिर्फ़ु गलो ऐं कलिन जो बुखारु टन्सलाइटिस न आहे ऐं उनजे आला आम लेकिन जेकॾहिं उहो स्टेप्टोकोकल इन्फेक्शन आहे रेमेटिक फीवर आहे उनजे लाइ रेमेटिक प्रोफाइलेक्सिस जेकॾहिं शुरूआति खां वठी शुरू कई वञे त हुनजा ॿ फ़ाइदा आहिनि हिकिड़ो फ़ाइदो त इहो आहे त उहो रेमेटिक फीवर जो जेको रिकरेंस आहे बार बार जेको छाजे करे जेतिरा दफ़ा बार बार थींदो रहंदो ओतिरा दफ़ा उहो उनजे दिलि खे नुक़सानु पहुचाईंदो रहंदो जोड़नि खे कुझु न थींदो जोड़ सही थी वेंदा आहिनि हुनजा गलो हुन जो सही थींदो आहे लेकिन दिलि ते उन जो असरु सॼी ज़िंदगी रहंदो आहे ऐं प्राइमरी प्रिवेंशन जी, जी तव्हां गाल गई, त उनके उनखे पेंसिलिन जी प्रोफालेक्सिस माना महीने जी हिकिड़ी महीने में हिकिड़ी इंजेक्शन आहे लेकिन तशख़ीस थिए न डायग्नोसिस थिए त त फीवर जे करे हिन खे बुख़ार थियो आहे इनफेक्ट ओंडोकाडाइटिस जे करे हुनखे तशख़ीस नथी थिए हुननि ते तशख़ीस थी जे करे थी वञे त जेके माइल्ड डीन्स आहिनि माइल्ड मैटर रीगेजीटेशन कॉमन हिकिड़ो फीवर जी सिक्वेली आहे पर जेकॾहिं रेगुलर्ली उहे पेंसिलिन प्रोफालेक्सिस वठंदा रहनि था एटलीस्ट कम इस कम पंटीहनि सालनि जी जेकॾहिं माइल आहे ऐं रिकरंस नाहे त पोइ पंटीह सालनि जी उमिरि ताईं रेगुलर्रली जेकॾहिं पेंसिलीन वठनि था उहे त किन स्टडीज़ में ॾिठो वियो आहे ख़ासि करे इंग्ला इंग्लैंड पंहिंजो इंडिया बांग्लादेश श्रीलंका में त उहे जेके माइल रीगर्ज़िट लिअन्स जेके आहिनि उहे नॉर्मल था थी वञनि पिया या हुन जो जेकॾहिं हिकिड़ो वाल आहे त उहो ॿियो वाल जेको आहे उहो बची थो वञे पियो पर जेकॾहिं हिन खे छुड़वा छॾे ॾिजे त हिकिड़े वाल खां पोइ हुन जा ॿिया वाल जेके हिकिड़ो वाल थिए थो पोइ छाजे करे त हुन जो असरु जेको आहे उहो उते रहे थो ऐं उतां वालनि खे जेको आहे उहो नुक़सान पहुचाईंदो रहे थो अहिड़े तरीक़े सां सेकेंड्री में आहे त जिन खे बीमारी थिए थी हाणे जिन खे बीमारी थिए थी पोइ अनफॉर्चुनेटली हिकु त आहे चवंदा आहिनि त टू लिटल ऐं टू लेट हिकु त असां घटि था कयूं ऐं ॿियो देर सां असांखे होश थिए थो देरि सां जॾहिं बीमारी हिकिड़ी एडवांस स्टेज में पइजी थी वञे त हुन में वरी बि सेकेंड्री प्रोफॉलेक्सिस जो वरी बि हुनमें फ़ाइदो आहे लेकिन अञा ताईं बि असां में अवेयरनेस नाहे दवाऊं छॾे था ॾियनि असांजा माण्हू ॿुधाइण जे बावजूदि हर शइ जे बावजूदि दवाऊं छॾे था ॾियनि दवाऊं पंहिंजूं नथा खाइनि डॉक्टरनि खे वापसि नथा ॾेखारनि वरी उहे ई साॻियो वञनि था हकीमनि ॾिए वञनि था होमियोपैथिक ॾिए जॾहिं असां वटि अचनि था वरी घुर्दा ख़राबु करे था अचनि पिया दवाऊं छॾे ॾियणियूं घुर्दा ख़राबु करे पोइ अचनि था हार्ट फेलियर सां हेॾी दिलि खणी करे ऐं घुर्दा ख़राबु करे हाणे डॉक्टर छा करे उनखे भई त इहे जेके शयूं आहिनि इनजी ऐं असांखे घुरिजे हीउ जेके अहिड़े क़िस्म जा टॉक्स आहिनि उहे आहिनि इहे पब्लिक जे लाइ पर पब्लिक हाणे ॿुधे ॿुधनि ई नथा माण्हू ॿियो अहिड़ो को गाना बजाना ॿिया टा अहिड़े क़िस्म जी जेकॾहिं आहे हुनखे त हर को माण्हू शौक़ सां ॿुधे थो पर ही जेके हेल्थ जे बारे में छाजे करे त असां जेको ख़र्च कयूं था गवर्नमेंट जेके पैसा ख़र्च करे थी उहे ज़्यादातर पैसा जेके आहिनि इलाज ते था ख़र्च थियनि असां प्रिवेंशन ते ख़र्च नथा कयूं

पर जेकॾहिं असां पब्लिक जे लाइ सिम्प्लीफाइड वर्जन में हिन जे लाइ ॻाल्हायूं त प्राइमरी प्रिवेंशन जो मतिलबु इहो आहे त कंहिं बि बीमारी जे अचण खां या थियण खां अॻु में पंहिंजो पाण खे जेकॾहिं असां संभारियूं ऐं उनजे लाइ झाखोड़ कयूं त असांखे बीमारी थिए ई कोन त इनखे चइबो आहे प्राइमरी प्रिवेंशन सैकेंड्री प्रिवेंशन जो मतिलबु इहो आहे त असांखे बीमारी थी चुकी हाणे ان بیماری کی زندگی کے جے دوبارہ بیماری وہ دوبارہ نہ تھے انہ ورجن ان کے چوبہ سیکنڈری پریوینشن سمپلیفائڈ ورژن میں پرائمری پریوینشن اینڈ <تصح> سیکنڈری پریوینشن ڈاکٹر صاحب جی گال بالکل ایگری سان جی گورنمنٹ ود میں ود بجٹ یوٹلائز تھی کرے جکو بھی کرے تو <تصح> جی وہ یوٹیلائز تھے تو پیو سیکنڈری پریوینشن یعنی کہ کی کہیں کہ اٹیک تھی ونی تو त उहो एन आई सी वी डी सां गॾोगॾु गड़ जेके बि असांजा इदारा आहिनि जेके कम था करनि उहे सेकेंड्री प्रिवेंशन ते ज़्यादा कमु करनि था त अटैक थियो ऐं उनखे जल्दी सां हॉस्पिटल में फ्री ऑफ कॉस्ट उनजो इलाजु मुहैया थियो या कंहिं बि इंसान खे का तकलीफ़ थी ऐं उन खां बाद में डॉक्टर सां रुजू कयूं ऐं उनजो ट्रीटमेंट वरितऊं इहे त शयूं जेके हिन सेकंड्री प्रिवेंशन में अचनि थियूं उहे केतिरियूं थियनि थियूं उन ज़हर सी ॻाल्हि काफ़ी अहिड़ा मसइला त मरीज़ कुझु बहितरु थिए थो वरी डॉक्टर खे नथो ॾेखारे डॉक्टर वटि नथो वञे प्रोपर दवाइयूं कोन थो वठे प्रोपर उन खे दुबारा बीमारी न थियण जे लाइ जेके इक़दामात वठणु ज़रूरी आहिनि जेकॾहिं तव्हां हिकु हिकु शइ पुछंदव त उनखे असां वधीक तशरी करे सघूं था पिया त पर मां हिन वक़्ति जेको मेजॉरिटी जेको फोकस कंदुसि उहो प्राइमरी प्रिवेंशन ते कंदुसि त सेकेंड्री प्रिवेंशन जी त इहा ॻाल्हि थी वई त डॉक्टर वटि वञणु खपे जीअं जी जी डॉक्टर चए थो पंहिंजे मॉल सां पंहिंजे डॉक्टर सां रोज़ू करे ऐं उन उहो जीअं तव्हांखे तव्हांजी लाइफ जे लाइ बहितरु सम्झी करे बहितर जेको मशवरो ॾिए थो पियो उहो मशिवरो तव्हांखे बिल्कुलु पंहिंजी ज़िंदगी में उहो अमल करिणो आहे छाकाणि त ॾिसो न जेको वल्ड हर डे आहे जंहिंजे करे असां सभु हिते हाणे गॾु आहियूं त वल्ड हर डे जो जेको हिन दफ़े थीम आहे उहो इहो थीम आहे यूज़ यूअर ह हट फॉर द एक्शन यानी की पंहिंजे अमल जे लाइ पंहिंजे दिलि जो इस्तेमालु कयो अमल छा आहे अमल इहो आहे त बीमारी थी चुकी आहे त हाणे असां पंहिंजो पाण खे दिलि सां कीअं कोशिशि कयूं त दिलि जे आरज़े खां दुबारा बचूं इहो अॼु जो थीम आहे त इहे थी वई सेकेंड्री प्रिवेंशन ऐं जेकॾहिं असां ॻाल्हि कयूं था प्राइमरी प्रिवेंशन जेका आवाज़ चैनल जे थ्रू जेका जिते जिते मुंहिंजी इहा आवाज़ पहुचे थी पई त उते असां इहा शइ मुंहिंजी आवाज़ जिते पहुचे थी पई उते मां वधि में वधि गुज़ारिश कंदुसि त प्राइमरी प्रिवेंशन ते ध्यानु ॾियो प्राइमरी प्रिवेंशन जो मतिलबु आहे त तव्हांखे जो आर्ज़ो थिए छो रोमैटिक हार्ट डिज़ीज़ जी ॻाल्हायोसीं असां हुन लाइ त उहो साफ़ सफ़ाई जो गले जे इन्फेक्शन जो इन्हनि जो ख़्यालु कंदासीं त शायदि हली करे असां हिन मूज़ी मर्ज़ खां बची جیکنے دل جی اٹیک جی بیماری جی گال کہیں ہوں تھا تو انہیں ریس فیکٹر تبان سب نہیں کے خبر آ جیکنے کہیں کھوں پیر سام ہوں تھا آر کہیں خبر کین آب بابا شگر آب بلڈ پریشر آب کولیسٹرول آب موٹا پو آب آسان جیکنے ورزش کون تھا کہیں نہیں کرے تھے تو آسان چاہوں تھا اتھا پر آسان انہیں چی بچاو جی لائے کیڑا اقدامات کہیں جیکنے آسان انڈیوڈلی پوچھنا تھے تو تہاں کی طرح کہیں تب مجھے خیال میں ہرے کہ پہنچو جو جواب ملی بیندو تب آسان فیزیکل ایکٹیوٹی کون تھا کہیں کم از کم فیزیکل ایکٹیوٹی تھارٹی ٹو فورٹی منٹس پر ڈے تاہاں کے برس واک کرنیا تاہاں کے جو کانے سگریٹ کانے جو کانے وہ پریس کرنیا سگریٹ جو دوں پہنجے لائے بھی جو کانے منہ آئے پر این آئے تو وہ سگریٹ جو پیئے تو پہ پی اوہ نقصان دیا پر جو کانے دوں اچھے تو پہ اوہ نہیں لائے بھی تا یہ پرائیمری پریونشن جو گالیوں

छा था ॻाल्हायो इहा हिकिड़ी मिथ आहे पुराणी छाजे करे जो को ज़मानो हूंदो हुओ जंहिंमें ज़माने में जीअं हाणे असां एंजोग्राफी जंहिं ज़माने में एन सेंगर। आई एस वी डी में शुरू कई आहे त उन ज़माने में इहा स्टेप्टोकेज़ बि असां इंट्राकोरोनरी लॻाईंदा हुआसीं नई नई जॾहिं थर्म्बोलेटिक एजेंट आई त उहा इंट्राकोरोनरी लॻाईंदा परेरनि जो प्लास्टिक हुन ज़माने में कोन हूंदी त उन ज़माने में नो डाउट कॉम्पलिकेशन्स काफ़ी हूंदियूं लेकिन हाणे स्टैंड्स जी क्वालिटी अॻे स्टैंड्स जल्दी बंदि थींदा उन्हनि जा प्रॉब्लम्स थींदा हाणे इहे शयूं एतिरियूं उन्हनि में इम्प्रूवमेंट अची वई आहे अहिड़े ई तरीक़े सां बाएपास जा जेके प्रॉब्लम्स थींदा पोस्ट ऑपरेटिव इन्फेक्शन्स थींदा बाएपास ते घटि ख़र्चो थींदो हुनजे एक्सटर्नल इंफेक्शन जो कॉम्प्लिकेशन हाणे काफ़ी इम्प्रूव थी वई आहे त अॻे जेके माण्हू इन्हनि प्रोसीजर्स जे दौरान पेचीदगी थींदियूं या मौत जो शिकार थींदा उहो अञा ताईं असांजे माण्हुनि जे वेठल आहे त उहे मिक्स जेके आहिनि उहे असां उन्हनि खे मां फिज़िशियन खे या गवर्नमेंट खे वरी बि चवंदुसि त जेके बि स्टेक होल्डर्स आहिनि असां उन्हनि खे उन्हनि में तंहिंजे करे उन्हनि माण्हुनि में अञा ताईं बि उहे उहे डिॼनि था एनजियोग्राफी जी ॻाल्हि कयो त उहे डिॼनि था बाए पास जी ॻाल्हि कयो त उनखां हर को माण्हू शॉटकट थो चाहे ऐं ॿियो प्रोसीजर महांगा बि थी विया आहिनि माण्हुनि जी हर माण्हू जी पहुच खों जंहिंजे करे प्रॉब्लम एॾा वधी विया आहिनि जो हर को माण्हू अफोर्ड नथो करे सघे जिते किथे न आएसी वी डी त इहा हिकिड़ी ब्लेसिंग आहे जो फ्रीअ में इलाज जी सहुलियत जेका आहे उहा अॻे त छड़ो कराची में हूंदी पूरे पाकिस्तान में पूरे पाकिस्तान जा माण्हू कराची में ईंदा हाणे त असांजे घर में जेका आहे ॻोठनि में जेका आहे लेकिन उन बावजूद जे बावजूदि बि माण्हुनि में अञा ताईं उहा हुनजी हाणे बि अञा ताईं जेके जंहिंखे हार्टअटैक जा अलामात थियनि था त उहो वॾ फ फलाणी या इहो सोडा बबलब गैस आहे मूंखे बिरयानी खाधी आहे उनजे करे आहे उहो ताख़िर सां था पहचनि जेसिताईं पहचनि था त हुनजी पर जेकॾहिं पहचनि था वरी घुमंदे अचनि था के ड्राइव करे अचनि था इसी जे करे हुनखे चयो त उहे हार्टअटैक थियो आहे त हुनखे यकीन ई नथो अचे न हे डॉक्टर ईअं था चवनि इहे ॻाल्हियूं हीअं था कनि पिया हुनजी मूंखे हार्टअटैक न आहे मां त हली आयो आहियां घुमी फिरी आहियां वरी पुराणे ज़माने जे हार्ट अटैक ऐं अॼु जे नएं ज़माने जे हार्टअटैक में फ़र्क़ु आहे अॻे माण्हू पाण खे खणाए ईंदा हार्टअटैक वारा ऐं हाणे हार्टअटैक अट वारा छाजे करे नौजवाननि में थो थिए त इहे ई जेके मिथ्स आहिनि उहे कंहिं लिहाज़ खां सही आहिनि ऐं कंहिं लिहाज़ खां छाजे करे त इहे प्रोसीजर महांगा थी विया आहिनि ऐं आम थी विया आहिनि तंहिंजे करे उहे महांगे हुजण जे करे जेके माण्हू अफोर्ड नथा करे सघनि त पोइ रिफ्यूज़ था कनि पर जेका मज़ेदार ॻाल्हि आहे जेका ख़ासि करे हज ऐं उमिरि जे दौरानि उते असां मके में या ॿियनि हंधनि ते मदीने में उते ॾिसंदा हुआसीं उते त फ्रीअ में आहे उन जे बावजूदि बि माण्हू जेको आहे उहो देरि सां अचनि या जेकॾहिं चओ त न असां न असांखे त हज कंप्लीट करिणो आहे अरे बाबा हज जेकॾहिं तूं जहिड़ो रहंदे त हज करे सघंदे न ऐं उते हक़ीक़त में हज जे दौरान एतिरो त सुठो इंतिज़ामु हूंदो आहे पर माण्हुनि में अवेयरनेस न आहे त जेके हाजी जेकॾहिं हुननि खे कॉम्प्लिकेटेड हार्ट अटैक बि थियो आहे त हज सभु कंदा उते गवर्मेंट जेका आहे जेके हाजी बची वेंदा आहिनि जेके पाण हज न करे सघंदा आहिनि उन्हनि जे लाइ वॾियूं हिकड़ियूं कोस्टर्स हूंदा आहिनि बसियूं हूंदियूं ऐं उन्हनि बसिन में सभु डॉक्टर्स वेंटीलेटर्स ई सी जी मशीनियूं हर क़िस्म जूं सहुलतुनि सां गॾु उन्हनि खे अरफ़ात जे मैदान में वठी करे हज़ जेको मेन रुकुन आहे उहो हुनजो कंप्लीट कराईंदा तंहिंजे करे तव्हांखे भॼण जी या रिफ्यूज़ करण जी काई ज़रूरत न आहे सहुलियत ऐं माण्हू अहिड़ा अहिड़ा माण्हू अचनि था जीअं हाणे सपोज़ को लास्ट टाइम ॿ हज़ार में इस्लामाबाद खां हाजी आहियो उन जूं ट्रई वेसल बंदि हुयूं ट्रिपल वेसल डिज़ीज़ इस्लामाबाद जो पढ़ियलु कढियल माण्हू हुजे उनखे एडवाइज़ कई वई त बाबा तूं बाईपास सर्जरी कराए हुन खां पोइ लेकिन उन दौरान हुनजो हज़ जो जेको आहे उहो घणो निकिरी पियो हुन उनखे जेको आहे सो पंहिंजी बाईपास न कराई विद द रिज़ल्ट हज वारे ॾींहुं हुनखे मैसो हार्ट अटैक थियो कार्डजेनिक शॉक थियो ही वॉज़ टेकिन टू अ ऑपरेशन थिएटर एंड डी डाइ ड्यूरिंग द अपरेशन सर्जरी जे दौरान जेको आहे सो बहुत थी वियो हुनजो डेथ थी वियो हुनजी त हाणे इहे सभु जेके शयूं उहे आहे अवेयरनेस माण्हुनि में त माण्हुनि खे जेको आहे हाणे उहा पुराणे ज़माने वारी एंजियोग्राफी या हाणे पुराणे ज़माने वारी बाएपास हाणे काफ़ी हद ताईं हाणे त इवन एंजियोग्राफी जेका आहे जंहिंमें मल्टीवर्सल डिज़ीज़ हूंदी आहे हाणे हुनमें बि एंजोप्लास्टिक वग़ैरह मल्टीवसल जी थी सघे थी अॻे त जेकॾहिं एल वी डिसफंक्शन थींदो त इंटरवेंशनलिस्ट जेको आहे हुनखे हथ लाइ हाणे बची वेंदो भॼंदो उन खां अवॉइड कंदो पर हाणे त जिते किथे हितां जी मूंखे हेतिरी ख़बर न आहे पर असां वटि हुते मके में किंग अब्दुल्ला मेडिकल सिटी या प्रिंस सुल्तान में उते त एम्पेला एक्मो इंट्रायोटिक एक बलून पंप त न पुराणी थी वई हाणे हुनजी उहे उन्हनि खे एम्पेला लॻाए करे जेकॾहिं पूअर रेलवी फंक्शन आहे त उहो एम्पेला एक्मो वग़ैरह लॻाए करे उन्हनि खे या जेकॾहिं वर्स थियनि था उनजे दौरान शॉक में हलिया वञनि था या मेजर आर्गन डिस फंक्शन हर क़िस्म जूं सहुलतियूं जेके आहिनि से हाणे त हाणे उहा इंटरवेंशन उहा पुराणे ज़माने वारी इंटरवेंशन आहे उहा न रही आहे हाणे शयूं इम्प्रूव थी वञनि लेकिन असां वटि अञा जेको आहे त उहो माण्हू चवनि था शॉटकट या जेको आहे त हाणे तकलीफ़ कोन्हे का इहो वरी वॾी वॾी त मूंखे का तकलीफ़ कोन्हे का तव्हां चओ था त तव्हांजो हाणे जेकॾहिं एंजियोग्राफी कंहिंजी थिए थी मल्टीवेसल डिज़ीज़ आहे डॉक्टर हुनखे चए थो तव्हां बाएपास ऑपरेशन करायो हुनजो लेफ्ट मेन डिज़ीज़ आहे डिस्टल लेफ्ट मेन आहे मल्टीवेसल डिज़ीज़ आहे ऑपरेशन ई इलाजु आहे लेकिन न माण्हू चवंदा मूंखे तकलीफ़ न आहे वञनि था पोइ हकीम साहिबु जेको आहे या होमियोपैथिक चए थो तव्हां इहो खाओ तव्हां लीमा पियो या इहो कयो या उहो कयो या वञनि था इंडिया में चई इहे शॉक लॻाईंदा इहे कंदा उहो कंदा इहे सभु शॉटकट्स आहिनि इन्हनि जो कोई फ़ाइदो इन जो कोई न बदिल न आहे जंहिंखे बाए जी, जी ज़रूरत आहे उनखे उहा कराइणु खपे ऐं उनजो उनखे फ़ाइदो थींदो न त पोइ अचानक जेको आहे या सड़न काडे ॾे या मैसेम आयो काडल इंफॉक्शन काॾे करे ऐं काडियोनिक छा पोइ उनमें कुझु बि कयो तव्हां लेकिन पेशंट ज़्यादातर मौत जो शिकार था थी वञनि इहे पुराणियूं मिथ्स आहिनि हाणे टेक्नोलॉजी हर शइ इम्प्रूव थी वई आहे हाणे उहो ज़मानो न रहियो आहे त सिंगल वेसल डिज़ीज़ आहे त एंजोप्लास्टिक करायो हाणे मल्टी डिज़ीज़ में बि एंजोप्लास्टी या हुनजी अञा बि लिमिटेशन ज़रूरु आहे लेकिन डॉक्टर तव्हांखे ॿुधाईंदो उहा डॉक्टर साहिबु मैंशन कयो त शरयानियूं ई अहिड़ियूं सन्हियूं सन्हियूं माण्हुनि जूं आहिनि त हाणे उन में तव्हां तार कीअं विझंदव तार विझंदव तव्हां कॉम्पलिकेशन स्टैंट विझंदव स्टेंट थ्रोम्बोसिस इस्पताल में ई दाख़िल जेको आहे अंजाइना सां पेशंट ईंदो हार्टअटैक सां इस्पताल में जेको आहे स्टैंट थरोम्बोसिस पेशेंट जेको आहे हार्टअटैक कयूं हुन सां पेशंट स्टैंट विझण सां मरी था वञनि पिया हर शइ जा पंहिंजा प्रॉब्लम्स आहिनि लेकिन डॉक्टर्स सां तव्हां डिस्कस कयो डॉक्टर्स तव्हांखे एजुकेट कंदा ॿुधाईंदा पंहिंजी मर्ज़ीअ सां ॾिसो पहिरियों त इन ॻाल्हि जी इन ॻाल्हि ते तमामु घणो डिस्कस थी चुको त दिलि जो आरसो जेको आहे न उहो न फ़क़ति वॾनि में पर नंढड़नि यानी की यंग जनरेशन जे अंदरि बि वधी वियो आहे त इन जो मतिलबु इहो आहे त जेकॾहिं तव्हांखे कंहिं बि क़िस्म जो सिमटम थिए थो काई बि अलामत अचे थी पई त उनखे इग्नोर न करिणो आहे ऐं इग्नोर न करिणो आहे यानी तव्हां पंहिंजे जेको इमीडिएट जेको मुआलिज आहे जेको जा, तव्हांजो डॉक्टर आहे उन सां तव्हांखे रुजू करे मेन ॻाल्हि अचे थी पई ट्रस्ट जी त मरीज़ खे डॉक्टर ते ट्रस्ट करणु खपे ट्रस्ट जी जेका ॻाल्हि आहे उहा ट्र्स्ट जे, जे न हुजण जे करे ई जेको आहे न कुझु माण्हू हिन में ईंदा आहिनि त छा डॉक्टर जो पंहिंजो फ़ाइदो त न आहे जंहिंजे करे एंजियोग्राफ़ी चए थो सही त इहो इहा जेका हिकिड़ी ॻाल्हि आहे त हिकिड़ो सही डॉक्टर तव्हांखे मिली वञणु इहा बि हिकिड़ी ब्लेसिंग आहे डेफिनेटली ख़ासि तौर ते असांजे हिन ख़िते में जेकॾहिं तव्हांखे सही डॉक्टर मिले थो ऐं उहो डॉक्टर तव्हांखे जेकॾहिं चए थो एंजिओग्राफी या एंजियोप्लास्टी या बाएपास जेका बि इनफ़ादी तौर ते तव्हांजी नीड जे हिसाब सां डॉक्टर तव्हांखे मशवरो ॾिए थो त ता उहो तव्हांखे मञिणो पवंदो छो त जेकॾहिं तव्हांखे न मञींदव त उनजो रिस्क छा आहे रिस्क तव्हांजी मौत अची सघे थी पई रिस्क छा आहे तव्हां जेका आहे लाइफ लॉन्ग उन बीमारी में अहिड़े हिसाब सां मुबतला थी सघो था जो अॻिते हली करे जेका हींअर इलाजु तव्हां न करायो त अॻिते हली करे उहो मौज़ी मर्ज़ में चेंज थी सघे थो जो अॻिते हली करे हाणे चांस आहे त उन जो इलाजु थी सघे थी सघे थो अॻिते हली करे उनजो उहो इलाजु मुमकिन बि न थी सघे त जीअं तव्हांखे डॉक्टर मशवरो ॾिए थो उहो करणु खपे नंबर टीं ॻाल्हि अॻ में इहो हूंदो हुयो त जेकॾहिं शहर में तव्हां इवन कराची जहिड़े शहर में तव्हां ॾिसो त आङिरनि ते ॻण जेतिरा एंजियोग्राफी एंजियो करण जा माहिर हाणे एन आई सी वी डी जहिड़े हिसाब सां ग्रो कयो आहे हिसाब सां अॻे जीअं सैटेलाइट सेंटर्स जेके खुलिया त अॻे असां हितां कराची खां वञी करे हिकिड़ो हफ़्तो असां हिते हूंदा हुआसीं हिकिड़ो हफ़्तो ओॾे हूंदा हुआसीं त असां उते वञी ट्रेन कयोसीं माण्हुनि खे जेके आहिनि ऑपरेशन करण पर हाणे जॻह जॻह लोकल एक्सपर्टीस एन आई सी वी डी प्रोड्यूस त हर जॻह ते अॻे हिकु अधि जेको आहे न हिकु या ॿ ॼणा हूंदा हुआ हाणे अठ अठ ॾह ॾह ॼणा हिकु हिकु जॻह ते असां वटि एक्सपीरियंस ऑपरेटर मौजूदु आहिनि त इन जो मतिलबु आहे त अॻु में एंजियोग्राफी एंजियोप्लास्टी एतिरी थींदी कोन हुई उन जा स्किलफुल पर्सन कोन हुआ हाणे एंजियोग्राफी एंजियोप्लास्टी जेका आहे न उहा तमामु आम जाम थी वई आहे उहा थिए थी पई उन जी उन फील्ड जे अंदरि एक्सपर्टीज़ यानी एक्सपट बंदि जेके इन बीमारी खे सुठे नमूने सां करे ॼाणनि तशख़ीश करे ॼाणनि उन जो हलु करे ॼाणनि उहो बि मौजूदु आहिनि त इन जो मतिलबु इहो आहे त जेको कॉम्पलिकेशन रेट आहे त जेको माण्हू यार मां थी सघे थो मरी न वञा जेकॾहिं थी सघे थो काई अहिड़ी काई कॉम्प्लिकेशन का न थिए जो मां खफ़े खां वधीक कंहिं ॿिए जेको आहे न में जेको आहे न मां में मां न पइजी वञा त असां वटि जेतिरियूं एक्सपटीज़ थैंक्स टू एन आई सी वी डी تو جے کرے ان شانس تمام گھٹن سو لبے روحباب تو اینجیوگرافی اینجیو پلسٹی کو ایڈو کو ہائرسٹ پروسیجر کو وہ ایڈو پروسیجر ہے جے کو آو کے زندگی جی قوالٹی آف لائف کے بہتر کرے سکے تو پہ تو جے جان کے ڈاکٹر چاہے تو پی تو ان جو مطلب آ تا کے ضرورت آ जेकॾहिं डॉक्टर तव्हांखे चए थो पियो त तव्हांखे एंजियोग्राफी ऐं ज़रूरत आहे इन जो मतिलबु आहे त तव्हांजी लाइफ हिन वक़्तु रिस्क ते आहे ऐं उन रिस्क खां बचणु चाहियो था पिया त बहितर इहो आहे उन डॉक्टर जे کم जे मुताबिक़ कमु कयो त मां सम्झा थो पियो त तव्हांजी लाइफ जेका आहे उहा ईज़ी थी वेंदी जेकॾहिं एंजियोप्लास्टिक जी ॻाल्हि कयूं था जेकॾहिं बाएपास जी ॻाल्हि कयूं था त कोई बि हिन वक़्ति पाकिस्तान जे अंदरि अहिड़ी फैसिलिटी जेका ईअं चयूं त बाबा वेस्टन कंट्रीज़ में यूरोपियन कंट्रीज़ में तमामु घणियूं फैसिलिटीज़ आहिनि ऐं असांजे पाकिस्तान में न आहे त ईअं मां चवंदुसि त इका दुका का फैसिलिटी यानी हार्ट ट्रांस्प्लांटेशन जहिड़ी फैसिलिटी असां वटि कोन्हे पर इहे जेके एक्मो हुजे इहे जेकॾहिं आई बी पी हुजे या वरी जे, जेके आहिनि हायर प्रोसिजर जेके बि थींदा आहिनि मां इन शयुनि जो तस्करो न करणु चाहियां पियो छाकाणि त इहे थोरी पैचीदा ॻाल्हियूं थी वेंदियूं पर इन क़िस्म जूं यानी की वॾे खां वॾे प्रोसीजर जी फैसिलिटी असांजे पाकिस्तान जे अंदरु मौजूदु आहे ऐं स्पेशली जेकॾहिं ॻाल्हि था कयूं एन आई सी वी डी जी त एन आई सी वी डी फोर सेवन फ्री ऑफ कॉस्ट सर्विस मुहिया करे थो पियो बहितरीनु डॉक्टर राजेश साहिबु हिकिड़ी नैचुरली ॻाल्हि मां डॉक्टर्स खां पुछणु चाहींदुमि जेके अक्सर शिकायत कंदा आहिनि पेशंट्स हाणे पहिरियां जा पेशंट्स हुआ जीअं त एज जी ॻाल्हि कई हुई सेवेंटी या एटी या सिक्सटी या इन खां थोरो हलिया वञूं था चवंदा चङी तरह चेकअप कंदो आहे ॿुधंदो आहे असांजी ॻाल्हि असांखे सम्झाईंदो आहे अॼुकल्ह जे डॉक्टर्स में उहा शइ नथी ॾिठी वञे ख़ासि करे डॉक्टर या त दड़का ॾींदो अम्मा तोखे करिणो आहे बसि करिणो अथई त ठीकु आहे यानी की उनखे सैटिसफाए नाहे करिणो उनखे दड़िका ॾियणा आहिनि या उनखे ॻाल्हि बसि ईअं डॉक्टर मरीज़ खे ॾिठो ऐं पर्चो भरणु शुरू थी वियो सैटिस्फाए न कंदा आहिनि कम्यूनिकेट न कंदा छो न

मरीज़ जी कैफ़ियत खे सुञाणण खां बाद में सम्झण खां बाद में जेका शइ मरीज़ जो इहो हूंदो आहे त मां न ॻाल्हाईंदुसि त मरीज़ खे त विसरी थो वञे ऐं मरीज़ खे विसरी वञे थो बाबा तव्हांजो बि ईंदो जेका शइ मरीज़ खे विसरियल आहे उहा तव्हां बि ॿुधायो असांखे त जेकॾहिं मां तव्हांजी ॻाल्हि सां बिल्कुलु एग्री कंदुसि त मेचारिटी ईअं आहे त पेशंट फ्लो वधी वञण जे करे ईअं थिए थो पियो त डॉक्टर्स घटि टाइम ॾियनि था मां हिन ॻाल्हि ते डिसएग्री कंदुसि पर जॾहिं बहसियत ऐं इंफरादी तौर ते जेकॾहिं असांजी प्रैक्टिस जी ॻाल्हि था कयूं त उन जे दौरानि इहा शइ लाज़िम आहे त मरीज़ खे ॿुधो जेकॾहिं मरीज़ खे तव्हां न ॿुधंदो तेसि ताईं मरीज़ सेटिस्फाए कोन्ह थींदो मरीज़ खे ॿुधंदव ऐं उन जूं तमामु ॻाल्हियूं उन जूं अलामतूं ॿुधण खां बाद में उनखे प्रोपर टाइम जो काउंसिल कयो सिर्फ़ु पर्चो भरणु ॻाल्हि न आहे जीअं काफ़ी मरीज़ मां वटि ईंदा आहिनि त मरीज़नि जो जॾहिं पर्चो यानी ज़ाहिरु सी ॻाल्हि आहे दवाऊं जेके लिखिबियूं पर्चो भरणु उनखे सघिजे थो تے جے کی دوائیاں لکھو تاں پیا وہ دوائیاں لکھو تاں دل جو صحیح دل دے حوالے ستا مریض ٹھیک تھیو پر اتریو دوائیاں کھائݨ نہ کھائݨ پر اے اچھا کرنی یا روٹین جے کہ نہ منے کی کرنی یا جے کہ اے سی نہ سمجھ ایندا سے تے دماغ تو جو بھرا ہوندو اکوپائیڈ ہوندو ان شین میں تے ان شین میں یعنی کہ دل تے تا ٹھیک کرے چلی پر دماغ دماغی طور تے وہ مایوس رہندو ڈپریشن اچی ویندی بالکل تے ڈیفینیٹلی صرف دل کی ٹارگٹ نہ کرݨا उनखे उन खे पंहिंजे पेरनि ते हिकु नॉर्मल लाइफ जीअं हर मरीज़ खे मां हिकिड़ी सर्किल ठाहे करे ॾेखारींदो आहियां त बाबा ॾिसो हिन सर्किल जे अंदरि तव्हां बीठा आहियो हिन सर्किल में तव्हां सां जेको गॾु आयल या आ असां बि बीठा आहियूं इन सर्किल जे अंदरि सर्किल यानी हिकिड़ी दुनिया जी सर्किल आहे इन सर्किल में तव्हां असां टे ॼणा आहियूं यानी हिकिड़ो तव्हांजो अटेंडेंट हिकु तव्हां ऐं हिकिड़ो आ असां ॿ ॼणा आहियूं जेके बि इन सर्किल में आहियूं तव्हां बि इन सर्किल में आहियो हिन में तव्हां बिल्कुलु ठीकु आहियो पर ठीकु आहियो दवाउनि जे सहारे ते ऐं हू ॿ जेके आहिनि उहे बग़ैर दवाउनि जे सहारे ते त तव्हां टे सही आहियो इन मां ॿ जेके आहिनि थीम निकिरनि था हिकिड़ो थीम इहो आहे त तव्हां ठीकु आहियो त इन जो मतिलबु तव्हां डॉक्टर वटि न अचो सही डॉक्टर वटि तव्हांजो अचणु इन जे करे ज़रूरी आहे त जेके तव्हां दवाऊं वठो था दवाउनि जे सहारे ते तव्हां हिकिड़ो स्टेबल ज़ोन में आहियो त उहे दवाऊं

अॻे में जंहिंखे कोई मसलो न थियो आहे उहो किरिया थो वापसि अचण जा वरी बि चांस आहिनि त इनजे करे ज़रूरी आहे जेको डॉक्टर तव्हां जंहिं ते ट्रस्ट कयो आहे जेको तव्हांजो पंहिंजो मुआलिज आहे उन ते ट्रस्ट कयो डॉक्टर जी बि ज़िमेदारी आहे त उहो तव्हांखे ॿुधे तव्हांजी खे प्रोपर काउंसलिंग करे त जीअं ॿिन्ही तरफ़ छो त हिकु ताड़ी हिक त सॼंदी मां सिर्फ़ु इएं चवां त असांजे मुआशरे में सिर्फ़ु मरीज़नि जो मसलो आहे मरीज़ जेके आहिनि लेट पहुचनि था पिया मां अॻ में बि इहा ॻाल्हि कयमि त जेके बि असांजा लोकल डॉक्टर्स जी पीस डॉक्टर्स जेके माना वेठा आहिनि उन्हनि खे बि इहा ॻाल्हि सम्झणु खपंदी आहे त जेकॾहिं तव्हांजे हथ में उन शइ जो इलाजु न आहे शइ सम्झ में नथी अचे बीमारी सम्झ में नथी अचे या तव्हां सम्झो था त इन जी जेका आहे न, न, थी न थी ना ना ता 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 सर्विस इते मुहैया न आहे तव्हां कंसर्न पीपल जेके एक्सपर्ट आहिनि जेके हिन फील्ड जे अंदरि उन वटि तव्हां मोकिलियो त जीअं मरीज़ जो भलो थिए

पढ़ायो बि आहे ॾह साल खनि मूं टीचिंग बि कई आहे डाओ मेडिकल कॉलेज में ऐं ॿाहिरनि मुल्कनि में बि साउदी अरब में बि एम आर सी पी साउदी बोर्ड ऐं उन्हनि खे त असांजो जेको एजुकेशनल सिस्टम आहे अंडर ग्रेजुएट खां वठी पोस्ट ग्रेजुएट्स ताईं उहो ॾाढो ख़राबु थी वियो आहे ऐं इहा तव्हांजी ॻाल्हि हंड्रेड परसेंट सही आहे त हर मरीज़ खे इहा शिकायत आहे ऐं उनजे करे ई मरीज़ जेके आहिनि डॉक्टर बदिलिबा था रहनि उनखे ॾेखारींदा हुनखे ॾेखारींदा जो मरीज़ सेटिसफाए नथा थियनि कम्युनिकेशन गैप आहे डॉक्टर ऐं मरीज़ जे विच में हाणे जी। जी। जीअं मां मुंहिंजो हार्ट फेलियर सां काफ़ी घणो वास्तो रहियो आहे त मां साल अॻु में पहिरीं पहिरीं हार्ट फेलियर एजुकेशन आर्टिकल लिखी जंग में याने वर्ल्ड हार्ट डे खां बि अॻ में जेका आहे उहा आर्टिकल लिखी हार्ट फेलियर एजुकेशन ते तो उन वक़्ति नर्जिस मलिक जो वरी नालो तो वठां त हुन पुछियो त ये हार्ट फेलियर एजुकेशन क्या आहे हार्ट फेलियर हो गिया बसि पेशंट मरी ग हार्ट फेलियर एजुकेशन त उन ज़माने में मूं ॿुधायो त हार्ट फेलियर एजुकेशन जा पंज जेके आहिनि से पिलर्स आहिनि पेशंट एजुकेशन पेशंट असांजा फैमिली में रहनि था फैमिली एजुकेशन पैरामेडिकल स्टाफ उन्हनि जी एजुकेशन टेक्नीशियंस एजुकेशन फिज़िशन एजुकेशन ॾुखे में ॾुखियो कमु इहो तइलीमी बालगान जेको आहे उहो डॉक्टरनि खे एजुकेट करणु सही माना हर डॉक्टर सम्झे थो त मां त बसि पढ़ियलु आहियां मां हीअं मां हीअं मूंखे केरु ही जो हुनजी हुनजी ऐं एजुकेशन ऐं में जेके पॉलिसी मेकर्स आहिनि मैनेजर्स आहिनि जंहिंजे में बजट आहे उन्हनि एजुकेशन सही त इहे पंज हिकिड़ा पिलर्स आहिनि ऐं इन्हनि पंजनि पिलर्स जे विच में कम्यूनिकेशन कोन्हे का तंहिंजे करे असांजी अंडर ग्रेजुट एजुकेशन ऐं पोस्ट ग्रेजुएट एजुकेशन उनजो नंढो मिसाल इहो आहे त तव्हां हिन वक़्तु असांजे नाइंटी परसेंट डॉक्टरनि वटि स्टेथोस्कोप कोन्हे को इवन इन द कार्डियोलॉजिकल प्रैक्टिस में जेकॾहिं स्टेथोस्कोप आहिनि त उहे ॿुधण जे लाइक़ ई न आहिनि खणण जे लाइक़ु ई न आहिनि उहे सभिनी खे रखी ऐं उहे ॿुधनि था लेकिन आम सॉरी लेकिन मूंखे मजबूरनि चवणो थो पए त असां उहो सही ॿुधूं ई नथा असांजे नाइंटी परसेंट डॉक्टरनि खे मरीज़ खे एक्ज़ामिन करणु अचे ई नथो ओके त हाणे हिस्ट्री छाजे करे त हिस्ट्री बज़ारि खो त असां मरीज़ ॿुधूं ई नथा न त जेकॾहिं तव्हां मरीज़ खे सही तरीक़े सां ॿुधो त नाइंटी परसेंट डायग्नोसिस दिलि जे बीमारियुनि जो मरीज़ जी हिस्ट्रीअ मां ई ख़बर पइजी थी वञे ऐं पोइ जेकॾहिं तव्हां मरीज़ खे थारोली सही तरीक़े सां एक्ज़ामिन कयो असां वटि एक्ज़ामिनेशन करण जो डॉक्टरनि वटि जॻह ई कोन्हे का वेठो आहे उते ई स्टे थो रखे उते ई उहो चेक था कनि पिया ईअं तरीक़े सां कार्डियोलॉजी जी प्रैक्टिस न थींदी आहे ब्रिटेन खां इहो हिकिड़ो आर्ट आहे जेको माण्हू खे सिखणो थो पए ऐं टीचर्स ऐं जेके हुआ उहे घटिजी विया आहिनि या ख़तमु थी विया आहिनि तंहिंजे करे असांजी अंडर ग्रेजुएट ऐं पोस्ट ग्रेजुएट एजुकेशन जेका आहे उहा ॾाढी ख़राब थी वई आहे उनजे करे असां सही तरीक़े सां मरीज़नि खे न ॾिसी था सघूं न ॻाल्हाए था सघूं सिर्फ़ु ज़ोर पियो आहे दवाउनि जेको नंढिड़ो

उन खे ॾिसूं नथा त इहो छा आहे ऐं बसि उहो खाऊं था, था, था होटलनि में फास्ट फूड जंहिं होटल में त महिरबानी करे घटि खाए असांजो इस्लाम बि जेको आहे उहो सराफ ते जेका आहे खाओ ज़रूरु घटि खाओ महिरबानी आख़िरी मैसेज जेको मुंहिंजो हूंदो पब्लिक सर्विस मैसेज जेको दिलि जे हवाले सां त पंहिंजो पाण सां सचाई कयो यूज़ यूअर हर फॉर द एक्शन इन जो मतिलबु इहो आहे त तव्हां पंहिंजी दिलि खे इन आरज़ीअ बचाइण जे लाइ पंहिंजी दिलि जो इस्तेमालु कयो जेकॾहिं तव्हां पंहिंजी दिलि जो इस्तेमालु कंदव त तव्हां जंहिं शइ में हथु विझो था जीअं डॉक्टर साहिबु काद खुराक जी ॻाल्हि कई तव्हां फिज़िकल निगिविटी जी ॻाल्हि कई या कंहिं शइ बि रिस्पैक्टर रिस्क त सभिनी खे ख़बर आहे जेकॾहिं दिलि सां उन्हनि खां बचण जी कोशिशि कंदव त तव्हांखे तव्हांखे छा मिलंदो उन जे बदिले में तव्हांजी दिलि ऐं सिहतमंद दिलि صحت مند ڈاکٹر راجیش صاحب تا پروگرام میں آیا ہے ڈاکٹر سندرا خان صاحب مہربانی تا پروگرام میں آیا ہے بہترین इन्फॉर्मेशन असांखे फरहम कंदासीं उमेद कयां थी त प्रोग्राम ज़रूरु पसंदि आयो हूंदो का न का इंफॉर्मेशन तव्हांखे बि मिली हूंदी जीअं तव्हां पंहिंजो रखो था त बहितरीनु आहे इन खां वधीक त जो वधीक ख़्यालु कयो ऐं कुझु बि डॉक्टर सां कंसल्ट ज़रूरु कयो मामूली ज़ुकाम खे बि मामूली न सम्झो त बहितरु आहे इन सां गॾो गॾु सबाबड़ो खे इजाज़त खोर सारो ख़्यालु रखंदा अल्ला हाफ़िज़